ज्वजलपा। सदां थें ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम्स छिकपिन्त लसकुस यानाच्वना। जि छिकपिनि पासा, सदांया पासा, नुगःदनया पासा, जि सुलेन्द्र शाक्य। थौं थ्व ज्याझ्वःस झीसं आपालं कलाकारत, थीथी व्यक्तित्व झीसं पाहां कथं ब्वने धुन, वय्कःपिन्त थन थें झीसं हये नं धुन। तर वय्कःपिन्त छगू झीसं थ्व च्यानलपाखें छगू हनाबना, छगू सम्मान कथं वय्कःपिन्त थन झीसं पाहां कथं ब्वने याना। थ्व झ्वलय् थौंकन्हय् धायेगु खःसा वय्कः उकथं लोकंह्वाःम्ह खः व्यक्तित्व। तर वय्कः म्ये हालामि मखु, वय्कः कलाकार मखु, सु जुइ लेसा? अवश्य वय्कः नां जक कायेवं वय्कः व्यक्तित्व छिकपिन्सं म्हसीकादी। वय्कःया ज्या तसकं तारिफ याये बहःजू। छम्ह इमानदारम्ह छम्ह व्यक्तित्व खः। अवश्य वय्कः नगर प्रहरी प्रमुख खः थौंकन्हय् यल महानगरपालिकाया। वय्कः भाजु खः सीताराम हासेथु। अवश्य छिकपिन्सं म्हसीकादिल। वय्कः नाप थौं न्ह्याइपु यक्व आपालं खँल्हाबल्हा याये, छितः लसकुस यानाच्वना। हजुर। थुगु दु छिगु नां सीताराम हासेथु। थ्व नां खनाः छितः गुलि न्हापा, गुलि म्हाइपु, गुलि न्ह्याइपु, या थ्व नां गय् यानाच्वन? सीताराम हासेथु, सीताराम धायेबलय् भचा भगवानया नाम जूगुलिं। जि पहिला स्कुल क्याम्पस वंबलय् जितः जिमि मां बाबां जोस पिहां वःगु। सबैसे रमेश, सुरेन्द्र, राजेश। रमेश, राजेश, अरे रे। ए दु, जिगु नां सीताराम धायेबलय् जोस पिकाः जिमि मां बाबात जिमि मानन्त तयाब्यूगु नां जुल का। छाय् नां तये धायेबलय् जिपिं सेबलय् छगू नां कायेक जिपिं तरे जुइम्ह। ए। सीताराम धाये जिगु नां वल कि काय् नां निन कातं। थ्व जि तरे जुइ लागि भगवानया लागि तयाः वःगु। अले कालिमाटी च्वंबलय् छम्ह बहिनी वल। अले सुरुक स्वंबलय् जि कालिमाटी जि ट्राफिक इन्चार्ज जुया। ट्राफिक इन्चार्ज ज्यू। अले थ्व वल, जिगु नां स्वल, अले मनू स्वल जितः, जि यङ, कालिमाटी च्वंबलय् जिमि 27 वर्ष जि यङ, भर्खरयाम्ह। सर, हजुर त यहाँ कालिमाटीमा धेरै राम्रो काम गर्ने मान्छे। कस्तो छ भनेर नयाएको त मान्छे त राम्रो छ, त नाम अलिकति बुढो बुढो हो क्या? धाल। धाल। जु कान सीताराम मानन्त तौ। आः ता जितः खुसी लाग्यो, सीताराम धायेबलय् कि, पहिला जि क्याम्पस बांबलय् जि जोस पिहां वःगु खः। जु नां तल बांमलाक च्वं। तर आः जुलिं सीताराम धाल कि पोजिटिभ थिंक याना का। सीताराम मां बौपिन्सं गु धाः तौ छगू वल। अनि भगवानया नां ल्वनि, भगवानया नां जूगुलिं ब्वबे मजिल नि। राजेश ता ब्वबे जु, ए राजेश धाल कि, ए सीताराम धाये मजिल नि। भगवान ब्वबे जुइ कि। त सुने ब्वमबीगु नां अनुसार त सुने ब्वमबीगु। अले खुसी लाग्यो कि जि मां बापिन्सं सीताराम नां तौ एकदमै बांलाः का। धाले थ्व सीताराम थ्व नां जू कथंया छगू लकी, छगू भाग्यमानी जुयादीगु खः ले कि। छिसं हरेक ज्याय् ल्हाः तयादिल, व दक्व सक्सेस। अरे खः? आः तक सक्सेस जुयाच्वंगु दु का। यो सक्सेस जू खः नाम छगू खः नं खः। छगू सक्सेस जू चिज, लगनता धायेमाः का। लगनता नं जुल, आः नं वया झीगु थःगु परिवार नं खः नि, फ्यामिली। थें परिवार सहयोग बिल कि नं लगनता खः, व नं जुइ नि, सक्सेस जू खः। आः नं वया थःम्हं याःगु प्लानिङ त। अनि थः स्वया आफून्त स्वया हाकिमत जिसिं सम्पर्क। सर्वप्रथम त छु धाःसा झी थ्व पब्लिक जनतात जिसिं घुलमिल व्यवहार बांलाः वये, वये छगू सक्सेस का ज्यू का। थ्व दुने गथे थौंकन्हय् आः छिसं यल महानगरपालिका नगर प्रहरी प्रमुख जुयाः ज्या यानादीदिल। आः उइसां न्ह्यः छि चाहिँ ट्राफिकिङपट्टि चाहिँ छम्ह प्रहरी निरीक्षक जुयाः ज्या यानादिल। तर छिसं व जागिर नयाये धुंकाः, अब जागिर छि 19 वर्ष सेवा याये धुंकाः ट्राफिकपाखें छिसं रिटायर जुल। रिटायर जुयादिल। अले अनंलिपा थ्व जागिर गय् यानाः चूलाः थ्व नगरपालिका? एकदमै, छिगु क्वेसन ता धन्यवाद छितः। जि रिटायर जु 29 वर्ष ट्राफिकय् च्वने धुन। रिटायर जुये धुंकाः नि जितः चिरिबाबु महर्जन दु नि। ज्यू, ज्यू। महर्जन जुन, झी ललितपुर महानगरपालिका मेयर जु। वं फोन यानादिल बिहिबार, भाद्र 13 गते। 13 गते। ए, हासेथु साहेब धाल, छि छकः झाये माल का, जिगु अफिसय् धाल का। जि उ टाइम लाक ट्राफिक जनचेतनाखे स्कुल स्कुल क्याम्पसय् वं क्लास काः वनेगु। क्लास, ए। निःशुल्क रूपं। ट्राफिक सम्बन्धी जि लङ टाइम च्वंगु ला भाइ, यक्व च्वने नि, 29 वर्ष। अनुभव। अनुभव न, त क्वेसन जि बिना ध्यान मकसिं क्लास काः वनेगु जि। त free class. Free class. School campus, Khwopa कलेज, दक्वमने वं, बागेश्वरी माध्यमिक स्कुलय् दक्व वं क्लास काः वनेगु। त फोन ला छकः वा ला गुलि बे उ टाइम लकडाउन जुयाच्वंगु, होला। भाद्र 13 गते। अले मसा जिं गाडी छ्वये धाल। म सर जितः जि ट्राफिक जुलिं जितः गाडी जु गाडी ज्वं वये फइ। ज्यू हे सर धाल। एकान गफ जुल, मानव उ तत्कालीन प्रशासकीय अधिकृत विष्णु कोइराला सर। कोइराला सर। हामी प्रशासन यामा मेरो चुन्न, हने चुन्न थियो। ला छु साहेब छिता, जिगु मिटिङय् च्वंगु, जिगु महानगरका मिटिङ च्वंगुलिं नं च्वंबलय् जिगु नगर प्रहरीखय् 50 वटा, 50 वटा न्हूम्ह वइपिं दु। इमित कन्ट्रोल याये माल। पुलांपिसं ट्रेनिङ मगाः इमिसं। मगाः, पुलांगु स्टाइल जुइ। छि ट्राफिक यक्व च्वं, कमान्डर जुया च्वंगु ल, 28 वटा, 28 वर्ष तक ट्राफिक इन्चार्ज जुया पोस्ट पोस्ट हे। कालीमाटी, कोटेश्वर, दरबारमार्ग, अन वया गौशाला, सात दोबारा ल नि। 28 वर्ष तक। तक। अनि च्वंलि कमान्डर जुया यक्व स्यू छिं। छिता विश्वास याना छि थन झासँ। नगर प्रहरी प्रमुख जुया झासँ नि मला। छाय्धाःसा जि नगरयागु, जि चुनावय् वयाबलय् नगर सफा यायेगु, सुग्घर यायेगु, राम्रो ज्या यायेगु जिं बाचा कया जि त्याकु या जिपिं दक्व। छिं याःसा ढुक्क जुइ हला। जि झसंग लोके धाये। सोच मरु नि। खः। छु धाःसा, मेयरज्यू नं छि साइकल लेन दय्‌क च्वनी। क्या मिटिङ ला धकाः च्वनु। प्लानिङ लाक च्वंगु जिं दक्व। जिं नगर प्रहरी प्रमुख सोचे माने जिं। जिं 1% नं विचार मरु। जिं ट्राफिक समय प्लानिङ याये मवला खः धकाः जिं वयागु का जि। धाःबलय्, ओहो, सरं धाःबलय्, ओ, खुसी लाग, एकदम खुसी लाग। सर, एकदमै दा छिं थु जो महाशय समुद्रके तिपिं दा काय्‌दिल छिं। न्यासं लाइदिल। न्यासं लाइदिल। झनै के अब, यस। I am ready. ज्यू, ज्यू, याये धकाः। अले छिमा प्रशासकीय अधिकृतज्यू विष्णु कोइराला सरं, प्रमुख प्रशासकीय अधिकृतज्यू नं। हजुर साहेब, तपाईं छु रेड ग्रिड होला रेड ध्यबा। सर, जि मेयरज्यूं धाये धुंकल। जि 4 वर्ष ललितपुरय् च्वंगु ट्राफिक इन्चार्ज जुया वंगु खः। खः, खः। थन छु छु ज्या, थन समाज, विभिन्न खालको समाज त सम्पर्क दु जि। खः। निगू तय्‌गु ज्या नं याये अःपु जितः। जिं सरं सःतूगुलिं नगर प्रहरी प्रमुख जुया जिं दां काये मखु जि, काये मखु सर। ए। अले मेयरज्यू न्ह्यथना गले। छाय् काये मखु ला? जि ट्राफिकय् पेन्सन जू द सर। पेन्सन वयाच्वंगु जितः, सरकारं ब्यूच्वंगु द। खः, खः। अनि जि श्रीमती नं जागिर द उपसचिव। छोरा नं जागिर, छोरी नं जागिर हो। निम्ह इन्जिनियर का छोरा छोरी नं। श्रीमती उपसचिव। छेँ खपय् खः, छेँ नं दु, बुँ नं जग्गा नं दु सर। या नये त्वने त उलि समस्या मरु। छाय्‌धाःसा वया जागिर नया नये त्वने मं, घर भाडा तिरे मं, अय् जूसा समस्या जुइ नि। त छुं हे समस्या मरु, छौ जाने त ठीक जू सर। म धायेका थें अले विष्णु कोइराला सरं, होइन आछितु साहेब, हामीले तपाईँ लिएपछि केही दिनुपर्छ। अनि हिसाब क्यनेमाल नि। नियम हो यो। त्यसरी लिन पाउँदैन। यसो छिं गुलि बिला। यां जिं थ्व ललितपुरय् बांलाः लागि जि वयागु खः। खः, खः। त धायेले जिमा बिये धुंकल। खः। यक्व ब्यु छिं, यक्व ब्यु। 5000 ब्यु, 10,000 ब्यु, छुं हे मतलब मरु। यक्व ब्यु धाले खः ला खः। यस। जिं ललितपुरय् बांलाः लागि वया। छु सर? सर, हाकनं जिं 2 महिना भित्रै जिं वरा तुया सरता न्ह्यःने धायेगु। खः, खः। 2 महिना भित्रै जिं थन ललितपुरय् ज्या बांलाः याये मफुसा, जिं ल्हाः उठे, सर। जि बाई बाई। जिं कन्ट्रोल याये मफुत ललितपुरता। ललितपुर सिपाइँ हल्दात कन्ट्रोल याये मफुत। थन मनूत कन्ट्रोल याये मफुत, जिं याये मफुत। जि वाने थाय् च्वने मखु। 2 महिना स्वयादिसँ छिं। धायेबलय् दंग का बाप। च्यालेन्ज नि वया खः नि। खः, तसकं, तसकं च्यालेन्ज खः। 2 महिना धायेबलय् मेयरज्यू हाँसिल का। ल हेर न विष्णु सर, आछितुको कुरा। एउटा पैसाको कुरा, एउटा कामको कुरा। दुईटा चिज खः नि। ल, यो च्वल, अले कसा काल, जितः एडमिसन बिल क, 15 देखि काम सुरु गर्ने होला। 15, 13 गते, 15 गते, कंसा लो नि। सु प्लान ल सर है। अले ल 10 देखि 5 बजेसम्म च्वल गयो दा। बिदा सबै पाउने 10 देखि 5 बजेसम्म मात्रै होला। जि अन वइन अले नगरपालिका वइन जि। अन सिपाइँ हल्ला दक्व न्हूपुं न्हूपुं यं यं केटा दक्व बांलाः लाःपिं। अपुं 10 देखि 5 बजे लागि, 10-5 बजे लागि, इमिसं ज्या याइ खः मखु ला इमिसं। चित्त बुझे मजू दा। पुलांपुं नगर पर्यटन भचा लोसे बुराबुरा लोसे, नि। खः, खः। बुराबुरा गु बांबांलाः एक्टिभ, एक्टिभ माल। गुलाम बुलांपुं, यं यं इन्सपेक्टर साहेब बांलाः, क्वय्‌पुं उलि बांमलाः का। ओ, 10 टु 5 यायेमाः जिं, अले जिं बिदा छन्हु बिदा मकायेक जिं। बिदा काये मखु का। जब तक थ्व ललितपुर महानगरपालिका बांलाः ज्या सिधइ मखु, तब बिदा काये मखु। 1 नम्बर। 2 नम्बर, आनवेजी प्लान, थ्व जिं गुलिं सार्वजनिक बिदा नं होलिम पुन्हि दे छुं दइ नि, गुलिं बिदा काये मखु। 10 देखि 5 मखु, 6:30 बजे अफिस थ्यंक वये। राति 7:30 बजे तक। जि लिहां वनेगु। 14 घण्टा ज्या यायेगु जि। प्लान सोचे यायेगु जि। ह्याकात अले जिं धमाधम प्लान यायां, न्हिं छगू छगू चेन्ज यायां। जि आःतकं जूबलय् दा खुसी लाल। अले छकः धाल गले छिमा मेयर जुन। शनिबार ठ्याक्क वयेन जि याना। आशिष साहब, शनिबार पनि आज आउनुभयो तपाईँ, छगू बेला छाय् वयेगु धाल। सर, जितः छिं दा जागिर नकूगु मखु हना। च्यायेत सःतूगु खः। जागिर नये खःसा 10 टु 5 जुइक। अफिस टाइमय् जुइक। खः। दा ज्यायेत सःतूगु नि छिं। खः। ज्यायेत शनिबार आइतबार धाये मरु। एनीटाइम, समय मरु। एनीटाइम का। थ्व नगर एरियाखं नगरवासीला नगर प्रहरीखं सेवा गय् याउ। वया लागि जि शनिबारसं वयाउ सर। थ्व दुने थ्वगु छिगु सफा, छिगु बांलाःगु थ्व बिचाः, इमानदारता थ्व खनेदत। छिसं यानाः मेपिन्त ह्याम्पर मजुइ ला? गथे कि छिसं चाहिँ आः बिदा दिनय् नं वइदिल, आः तलब नं छिसं कयादी मखु धाल। छिसं यानाः मेपिं दने थ्व मनुखं नं जिमित चाहिँ थथे यात। थ्वं यानाः जितः बामय् काकल धयाः। अय् किसिमं आक्षेप वइ नि। गय् खः, छुं अथे मछिंता? नगर प्रहरीके ज्यासं मनूत जागिर नवःपिं मनूतय्सं जारी यायेमाः नि। प्रहरी धाःसा मेपिं 10 टु 5 कर्मचारी मखु नि इपिं। 10 टु 5 नगर प्रहरी धाःसा 24 घण्टा च्वनेमाः इपिं। ज्यायेत वये नि। ज्या 29 वर्ष अनुभव। प्रहरीके अनुभव, ट्रेनिङ, एकदम ट्रेनिङ। जि विदेशी जापान ट्रेनिङ वं या मिठा जि एकेडेमी ट्रेनिङ दक्व याये धुं चिज द्या। युज यायेमाः नि जिं। खः, खः। मे छु याये धाःसा, तपाईँहरू यहाँ, छिकपिं थन वल दक्व, ठीक जू। इमित छु याइ धाःसा पहिला, जि वयाबलय्, ललितपुर वयाबलय्, जि व स्टिल, जावलाखेल स्टिल टावर नि, स्टिल टावर। जावलाखेल। यहाँ लाग छौ म पसल दुगु तःधं, लाग। पेटीको वयाबलय् तःधं मोमो ट्याटो पसल ट्याटो दुन। ए, नमस्ते भाइ। धकाः जि वं कन्हय् खुन्हु का, थौं 16 गते दिन, 16 गते को, 16 गते दिन। खः, खः। नमस्ते भाइ, किन धकाः। नमस्ते धाःबलय् व नमस्ते फर्के मयाः साहुजिं। ए। छक्क का ले। छाय् फर्के मयाः थ्वं? थ्व मनू जिं न्हापा खंबलय् जि ट्राफिक इन्चार्ज च्वंबलय्, गाडी च्वंबलय्, ओ, सीताराम सर धयाः टाढा 50 मिटर टाढा हिं समस्त धइम्ह मनू या। आ, मयात। इमित नमस्ते मयाः। ए भाइ, मैले ट्राफिक उकें धायेक जिं ट्राफिकमा जि च्वंबलय् नमस्ते फर्के याः मनू, ओ सीताराम सर धइम्ह। अय् जि थन वयो, नमस्ते भाइलाई नमस्ते फर्के मयाः। धायेबलय् व छु मरक। जीवन नगर प्रहरी मस्त नं निमा स्वां खः, खः। दु। गाडी हेला गएपिं। हाकत ल भित्र राख्नु भाइ। अनि धायेक जिं। अब भाइ छिं यंग नमस्ते फर्के मयाः छु गल्ती मखु। खः। जिगु नगर प्रहरी ज्या याः न्हापा याः चिज बांमलाः खँ क्यंगु हो। खः, खः, खः। ए जु कारणले ट्राफिक च्वना जितः इमा छ हे खः। नगर प्रहरी छाय् मयाः धाःसा छु लगे जि अफिसय् वंक जि। आज पहिलो फर्स्ट दिनमै मलाई नमस्ते फर्काएन। नगर प्रहरी छाय् मजू थ्व? थःथम्हं जस्तै व गु ज्या, न्हापा ट्राफिक प्रहरी जुले गु छौ पावर दु खः। आः थुके पावर भचा लेस जुया। लेस जुया च्वं मला। थःथम्हं क्वेसन मार्क। Question mark ला। ए, छमा डिआइजी धौ खः त, पूर्व डिआइजी। हजुर साहब, तपाईँ संघीयमा यसो ट्राफिकमा बसेको मान्छे नगर प्रहरी स्थानीय सरकारमा गएर त्यो प्रहरीलाई त तरकारी प्रहरी भन्छ भाइ। तरकारी प्रहरी। खः, खः। फुटपाथ प्रहरी रह्यो। वेटै मरु। ज्याना संघ बिमु खना। खः। स्थानीय सरकार जीवन त लोकल लोकल मनू जुयाना। वे भोट इमिसं अब पदय् च्वंपिं मनूत खः। खः, खः। एजुकेट इमिसं छुं ज्या याकी मखु जन्त। चा फ्लप जुइ धौ गइता। चा सम्झि लागे दा पहिला। अले आज मस्त यो ट्राफिक पुलिस त न्यन गजि। ए भाइ, नमस्ते किन नफर्कायो? मिटिङ च्वां गजि। मासे। किन त? सर, हो सर, हामी पनि अघि तपाईँ आउनुभयो भने हामी ड्युटी गरिसके। कसले पनि हामीलाई न प्रहरीलाई त राम्रै माने मानेन सरला। छैन छोराला, सर, हामीलाई त्यो लबी मल अगाडिको बैंकको कर्मचारी छ नि, सेक्युरिटी गार्डलाई राम्रो मान्छ। हामी नगरप्रहरीलाई राम्रो मान्नेवाला कोही छैन होला। सिपाही चाहिँ धौको। हामी मान्छे को हो सर? ए। धलाको। ओहो, बापरे, दङ्ग गयो। ल, त्यसो भए म अब मेयरज्यूसँग कुरा गर्छु। धायेको जि। धायेका थिएँ, सर, पहिला अब हामीलाई जितः सुनं नगरप्रहरी बांलाः मधाल सर। अब जिगु प्लान जिं याये सर। सर नं सहयोग याये माल। मेयरज्यूं छु धाल सा, हाचुजु साहब, छितः नगरवासीया लागि छु बांलाः यंदिसँ। छितः छु मजू जिं याये बे। धाले पावर चाहिँ पावर ला। नगरवासीया लागि छु याये मखु खः। जिं याये मखु, छितः यं बे जिं। नगरवासीत बांलाःगु ज्या, वाहवाह जुइगु ज्या, नगरवासीत फाइदा जुइगु ज्या, मजू ज्या मखु गं, फाइदा जुइगु ज्या छु यानादिसँ, यंदिसँ। का जि दु धाल का मेवाजु। ढुक्क का। यं छु धाल का मेवाजुयात। सर, फेरि मलाई राजनीतिक दबाब आउँछ धाल। छिपिं दुगु भोट काइपिं टोल दुगु माइसि। खः, खः। टोल टोलं चोक चोकं दुगु भोट काये चेपिं खनी पिनि। आउने न। तपाईं राम्रो काम गर्नुस्, सुं नं छितः हस्तक्षेप याइ मखु। याइ मखु। ढुक्क लागा। अझ मेयरजु जुया मखु थ्व जु। सोच नि खः कि मखु? खः, खः। अनि तपाईंले एउटा छिं छु छ्वयादिसँ, यहाँ कांग्रेस, कम्युनिस्ट, राप्रपा, माओवादी, जातभात केही नसोच्नु, पक्षपात गर्न पाउँदैन। कोही पनि पार्टी, तपाईं पार्टी भनेको प्रहरी पार्टी हो। खः, खः। थःगु ज्या स्वये माल। त ढुक्क लागा, ओ। त्यसो भएपछि ड्रेस चेन्ज गर्नु पर्‍यो सर, त्यसो भए। पहिलो रिक्वेस्ट मेरो। यो ड्रेसले गर्दा हामीलाई प्रहरी भनेन, तरकारी प्रहरी भन्छु। अच्छा, ओके, चाहिँ ड्रेस चेन्ज। ल हेर्नुहोस् कुन ड्रेस भने, म बाहिरको सिटी पुलिसको ड्रेस ल्याउँछु, युकेको। युकेको, युकेको हेर्नु ड्रेस, एट्र्याक्टिभ खने दु, बांलाः खने दु सर। युकेको ड्रेस। ल हुन्छ, म कुरा राख्नुहोस् कुन ड्रेस भनेर ठ्याक्क ड्रेस चेन्ज याका जिं। ठ्याक्क चेन्ज गर्ने ठ्याक्कै। नगर प्रहरी फुल चेन्ज भए स्वयेबलय् भरियाछेँ च्वनी मन्त। खः, खः, न्हापा वसः। सोल, स्ट्यान्डर्ड नि। खः। जिं मफ्याउ गले पहिला। छिटो ड्रेस लाउन सर यो। त ड्रेस लाएपछि मलाई, म मान्छे हो जस्तो लाग्छ मलाई। म ड्रेस चेन्ज गरेपछि लाउँछु होला। ठ्याक्क ड्रेस यहाँ जिल्ला आयो जुल का। जो ड्रेस नेपाली उत्कृष्ट ड्रेस ललितपुर महानगरपालिका हो। मखु, आम बांलाः जु सर। त गु थुके छौ मू व्यक्तित्व, छौ न्हापा सरय् छौ गु न्हापा ट्राफिक प्रहरी गु छम्ह इन्चार्ज जुया, छौ गु च्वय् पोस्टय् जागिर नयादिउ खः। उ किसिमं पावर आम ड्रेसय् खने दु सर। खने दु। जुया कारणले पाने, के होला का सर, सरको साइकल सिटी छ, साइकल बनाइदियो हामी 10 वटा किनिदियो। ल हुन्छ। साइकल गस्ती क, ड्रेस चेन्ज क। खः। अहिले मठ मन्दिर सफा याका जिमिसं। खः सर। के गर्न लाग्यो? अब सर, हामीले यो लट्ठी, लट्ठी जोनिको हो, नगर प्रहरी। सताका, बाबु, यो लट्ठी किन बोकेको होला? सर, त्यो फुटपाथलाई कुट्न लाग्यो। समाइस न, होइन सर, फुटपाथ आयो भने उसले कुट्नलाई हामी बचाउनलाई लाग्यो। समाइस न, ड्याड हालो फुटपाथ पी भन्दा, समाइस न, बचाएर लाग्यो। तपाईँहरू जिं धायेको, छिपिं लट्ठी छाय् ज्वने मखु। नगर प्रहरी धायेगु नगर सेवा, नगरवासीलाई सेवा लागि हो। सेवा लागि, खः, खः। छाय् धायेगु जि? खः। जि व मेपिं पुलिस त, संघीय पुलिस त धायेपुं जि 1 वर्ष, 2 वर्ष च्वनी अपुं वानी का पिं। सरा जुइ वानी का। चेन्ज जुइ नि न्हूपुं न्हूपुं। खः। जावलाखेलय् पुलिस चेन्ज जुल, सातदोबा चेन्ज जुल नि, पुलिस चेन्ज जुइ नि। तर नगर प्रहरी चेन्ज जुइ मखु। लङ टाइम तम। नगर प्रहरी धायेगु चिज नगरवासीयाम्ह नजिक दोस्त जुयाम्ह। पक्का। शत्रु मखु। छि न्ह्याबलें च्वनीपिं ल्वनि हयां। 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष। मेपिं पुलिस दक्व अफयां छि मजू ज्या याइपुंसा, खुया खाउ छुंसा रक सुइपुं लःपुं। खः। नगरया सेवा लागि ढल खोले यायेगु, रुख तलेसा स्वयेगु, छेँ व च्वयेगु, कर लिकायेगु, दक्व होर्डिङ बोर्ड, तार मिलायेगु, रंग तयेगु, दक्व स्वयेगु जिपिं खः। सुनं तहरा तेरा भड्क्याउ ज्वनेगु दक्व झी जूगुलिं झी नगर प्रहरीया नगरवासीया सेवा लागि खः। लट्ठी, त्यो कछि ज्वने मज्यू। बन्द। लट्ठी नबोकेपछि हामीलाई कुटिहाल्छ नि। कुट्दैन बाबु। छि बांलाये म्वाः पहिला। जि बांलाये म्वाः। बोली बांलाये माल। जि बांलाये माल, व्यवहार बांलाये म्वाः, अले छितः छुं याइ मखु का। तपाईँलाई सिटी दिन्छु रे, सिटी बियागु जि। सिटी। सिटी बियागु जि। छमा नगर प्रहरी समस्या छु रो। सिटीले के गर्ने होला का? यही सिटी 29 वर्ष चलाएर आएको मान्छे म नै हुँ। ट्राफिकमा यो सिटीलं गुलि मनूत, सिपु मनूत बचय् याये जिं थ्व सिटी खः। खः, पक्का खः। गुलि मनूत छेँ छ्वयेमा, चालय् छ्वयेमा जि हे खः थ्व। व दुर्घटना जुइत स्पिड वइ रोके जुल। खः। दुर्घटना जुइक मजुल नि, व नकिन मजुल नि। त्यही कारण हामीले पनि अब सिटी युज गर्ने। एउटा ट्राफिकको सिटीले गर्दा दसौँ हजार गाडी त म्यानेजमेन्ट याये फु, खः। व्यवस्थापन यायेमाः जुलिं सिटी याये मफइ। अब सिटीमा काम गर्ने। सिटी लुगा। अनि ति फुटपाथ पसल दंग क। लट्ठी मरु। ज्या मरु नि बिया। खः, खः। तपाईँहरूको लागि, हामी गरिबको लागि पनि नगर प्रहरी, धनीको लागि पनि नगर प्रहरी हो। फुटपाथ प्रहरी होइन, अब हामी नगर प्रहरी हो। प्रहरी। तरकारी प्रहरी छाय् धाःसा, तरकारी सुसाय् तरकारी उठेबु मन त, तरकारी प्रहरी। अले सुरु बनि बनि व फुटपाथ उठेबु। फुटपाथ प्रहरी। फुटपाथ प्रहरी लो। छौ बदनाम जुयाच्वंगु खनी। आः नं मेगु छु धाःसा, लपा लपा यानाः नगर प्रहरीकं मैनारी उठे याउ, ज्या याउ जुना, फलफुल सितय् कयु जुना, लुगाफाटा फी जुना, बीगु नि बन्द याका। आजदेखि 15 गते, म 17 गते धायेगु, 17 गते, आज भाद्र 17 गते हो। आजदेखि जिगु नगर प्रहरीखं सुनं सितै एक कप चिया बजारय् पिं मनूत त्वने मखु। व चाहिँ खनेमदय्क घुस का। घुस का। कुनैले अब न्हापा छु धाःसा साइकल जिकन दिल, 10-15 साइकल बियाः तइ, काठमाडौं एजुस खः, खः। न्यँ न्यँ स्वं स्वं सुनला बीगु, स्याउ बीगु। 20 वटा के स्वं स्वं लेकिन 60 वटा दयेधुंकल। खः। 5 किलो दयेधुंकल वयां। स्वंगः स्वंगः छगू साइकलं स्वंगः स्वंगः यानाः बी नि। खः। ल्यान्ट लगिं बी नि। बन्द याका। अबदेखि छगः स्याउ सितय् नये मरु, छगू ट्र्याकसुट न्याये मरु, छगू साग मुठा काये मरु। काये मरु। आजदेखि कसैले लिएको हो भने जागिर चट। हामी यहाँ गरिबको खान आएको होइन, आफ्नो तलब दिएको छ, त्यही किनेर खाने हो। हामी यहाँ त्यो गरिबलाई उठाएर गरिबको त्यो पेटीमा पसल राखेर त्यो महिनावारी खाने काम बन्द। सक्यो अब। अबदेखि कुनै नगर प्रहरीले खायो भने म पनि खान दिन्न। माथि मेयरज्यूले आदेश दिएको छ। यो आर्थिक अवस्थामा नगर प्रहरीको जुन पहिलेको छ, त्यो कट गर्नु पर्‍यो। धौजुले धायेबलय् अहिलेदेखि चाहिँ जो नगर प्रहरी आः नं सुनं नगर प्रहरी एउटा स्याउ जक सितय् नःसा मरु का। अवश्य छिनापं तसकं बांलाःगु खँ, गु खँ बिचय् त्वाथले ममरु, काटे ममरु का छिसं गु जवाफ बियाच्वनादीगु तसकं न्ह्याइपुसे झी पलख ब्रेक काये, पलख दिपाः काये। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं छिकपिन्सं ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम स्वयाच्वनादीगु दु। थौं गु धायेधुन कि झी वय्‌कः कलाकार मखु, वय्‌कः सुं कथं छम्ह साहित्यकार नं मखु, तर छम्ह वय्‌कः झी देय्‌या, छम्ह वय्‌कलं लोकंह्वाःम्ह छम्ह नांजाःम्ह वय्‌कः व्यक्तित्व जुइधुंकल। सीताराम हासेथु ज्यू। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। व वय्‌कःया खँ बिचय् त्वाथले ममरु। तर अय्‌कसं वय्‌कलं गु न्ह्याइपुक लिसः बियाच्वनादीगु दु। वय्‌कः नापया मेमेगु खँल्हाबल्हा हाकनं याः वय्‌कः झी पलख झी दिपाः काये। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं हाकनं छकः लसकुस यानाच्वना ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। गु छिकपिन्सं नेपाः च्यानल टेलिभिजनपाखें स्वयाच्वनादीगु दु। छिकपिनिगु लागि छेँय् छेँय् वयाच्वंगु दु। युट्युबय्, फेसबुकय् नं थ्व ज्याझ्वः छिकपिन्सं स्वयादी फइ। थुकी एप्स नं छिकपिन्सं डाउनलोड नं कयादी फइ। आः थौं झी विशेष पाहां सीताराम हासेथु। गु वय्‌कःया नां जक कायेवं गाः। वय्‌कलं ट्राफिकया ख्यलय् लिसें चाहिँ थ्व थौंकन्हय् नगर प्रहरी प्रमुख जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। व थीथी खँ हाकनं खँल्हाबल्हा यायेगु जुइ, छितः हाकनं लसकुस। थ्व दुने खँ गु छिसं न्ह्याइपुक खँ ल्हानादीगु झ्वलय् जितः खँ बिचय् त्वाथले ममन्त, बिचय् क्वेसन मेगु न्ह्यसः नं न्यने ममन्त। आः छिसं न्हाचः धयादिल कि जिं बिदा नं काये मखु, जिं तलब नं काये मखु धयादिल। आः छेँय् थःथः मस्तय्‌या, थः परिवारया जब नं दु। तर अथे खःसा बिदा मरु टाइमय्, छेँय् टाइम मब्यू टाइमय् अले छुं तं चाये मदी छेँय्? जि श्रीमती सोझा धायेगु ला, जि ट्राफिक च्वंबलय् जिं धायेगु छु, पहिला मेरो ड्युटी हुन्छ, श्रीमती धायेगु। श्रीमती ज्या थाये माःगु, विद्युत प्रधान, जिं स्वये यो तह, उपधारा एक तह च्वये माःगु। सर्वप्रथम जि ट्राफिक च्वंबलय् पहिलो जिगु ड्युटी, सेकेन्ड श्रीमती। म श्रीमती परिवार पहिलो भनेन म। जबसम्म ड्युटी जि यायेगु खः, तब तक म जि छेँय् लुमंलि मखु। अय् धाःसा श्रीमती व बानी जुयाच्वंगुलिं जि थन अनं आनं आनं बिदा काइ मदी। छन्हु बिदा, उखुन्हु छन्हु 31 गते। जि भक्तपुरी जात्राके छन्हु कायेन, 7 महिनाके छन्हु बिदा कायेगु जम्मा। शनिबार नं वया, होली पुन्हि सब दक्व ह्याप्ने वयागु जि। छाय्धाःसा कमान्डर धायेगु चिज थःम्हं हने वःसा जक सिपाइँतय्‌सं बांलाक ज्या याइगु। मखु, न्हाचः धयादिल कि आः 10 टु 5 जब खः। जब खः। तर छिसं सुथय् 6-7 बजे, 8 निसें छि झायादी, बहनी 6, 6:30 तक च्वनादी। छिसं यानाः मेपिं कर्मचारीतय्‌त भचा, मेपिं छिनाप गु लेभलपिं कर्मचारीत अले वय्‌कःपिं तं चायादी मखु ला? ए, धाये मैले, अपुं वःसां मवःसां मतलब मरु। फिलहाल थःम्हं याये माःनि। कमान्डर धाःसा थःम्हं जिं ज्या याःसा सिपाइँतय्‌सं बांलाक ज्या याइ नि। अपुं तं चाःसा छि बांलाक ज्या यायेत मनू तं चाइ खः। बांलाक ज्या यायेत मेगु धाइगु खः। तर अय्‌सां जिं थ्व पथकं छगू छफुन टाइमय् वा। जि फर्स्ट एक्स्ट्रा जुयाः ज्या याये। जितः जिम्मा ब्यूच्वंगु दु मेयरजुं खः, बांलाक ज्या याये धकाः। नगरवासीया सेवा गय् यायेगु छि प्लान गथे ह्याप्ने सोचे यायेगु। नि बहनी छेँय् हनेगु सोचे याये माःगु च्वयेगु। थन छु यायेगु, कन्हय् छु यायेगु धकाः। So pre plan. Pre plan. अय् जूगु कारणं जिं व तार दनि मुठा, व दक्व जिं मेयरजुयात धया। थ्व दुने गु कन्सेप्ट धयादिल नि, आः जिमिसं थ्व समाचार नं बिया, गु छिसं थ्व टेलिभिजनय् थुगु वाला धाःगु समाचार दु। उके हरेक कथं छिसं गु नगरपालिका यानादीगु ज्या या छिसं यानादीगु ज्या हरेक जिमिसं समाचार बिया। तर अप्वः यानाः थ्व हप्तापतिं थ्व चेन्ज चेन्ज जुया या महिनापतिं चेन्ज जुया न्हू न्हू ज्याझ्वः दु, कार्यक्रम त वः। थ्व कन्सेप्ट धात्थें छि गनं वःगु ले थ्व कन्सेप्ट? जि बहनी च्वनेगु। सुथय् बहनी छक्क जि छुं हे ज्या यानाच्वने मखु, सत्त च्वन दिमाग यायेगु। पुरा एरिया चाःहिले छु यायेगु ज्या याःसा। थ्व नगर ललितपुरया बासिन्दात छु इन्ट्रेस्ट दु, छु बांमलाः धाःसा स्वयेगु जिं। अय् जूगु कारणं जिं नगर सचेतना अभियान जिं याये, साइकल र्‍याली याये, आः नं वया पत्र पत्रिका याये, आः नं वया तार ब्यान्ड याये, अब व मेयर जुन धाये रंग दनि रंग तयेगु। होर्डिङ छुं होर्डिङ बोर्ड लिकाये, मापसे निकाले याये, आः नं मठ मन्दिर सरसफाइ यायेगु, ढल निकाःसा ढल वाने दक्व दक्व ज्या। साइकल गस्ती जुलि, जनतायात छु फाइदा, लगनपाखें छु फाइदा जुइगु खः। व स्वयाः याःगु खः। आः नं वया हाकनं छगू छिता छु धाःसा, जिमि नगर प्रहरी खं निगू ज्या बांलाः याःगु दु, बांलाःगु एकदमै इन्ट्रेस्टिङ ज्या। व्यवहार। सुनानं तिमि धाये मरु, तं धाये मरु। तपाईं धाये मरु। सुनां फुटाः तःसा तपाईंले किन राखेको, ब्वःबी मखु नि। तैंले किन राखेको धाल कि जोस पिकी व। तपाईंले किन राखेको धाल कि सुतो जुल नि भाषा। मिजास। मिजास। व जुल छगू व जुल। सेकेन्ड छु धाःसा वं, व नगर प्रहरी खं, वं गुलें स्वयातां ब्वःबी, व फुटपाथ दनि। ज्वंज्वं कारबाही जुल, कारबाही यक्व यक्व गाडी ज्वं, विषय ज्वंज्वं लुगा फाटा, तरकारी दक्व फालिगु। नो। आः मरु। छिसं तक बी मखु। थ्व झ्वलय् तिनि थुगु छिसं धइ तरकारी थ्व झ्वलय् पत्रिकाय् ब्वनागु खः, छितः छम्ह मिसाम्हय्‌सं ज्वंल, लं ज्वन का धाःगु न्यना, व छाय् खः? जि कालीमाटी 54 सालय् खः। 2054 सालय् जि ट्राफिक इन्चार्ज जुयाः कालीमाटी वंगु। ट्राफिक सम्बन्धी। अले जिं व फुटपाथय् पुरा सडकय् न्यानालाक तरकारीत धादिङया मनूत दक्व तरकारी, सागपात दक्व सडकय् गाडी चले थाय् मरु, जाम लो। जि व वंगु कन्हय् खुन्हु का जि व टाइमय् ला। अले जिं थेकन च्वंगु, बहिनी, यो कहाँ राखेको तपाईँले यो? यहाँ बाटो, यहाँ गाडी आएपछि यहाँ दुर्घटना, सी याना मनू ब्रेक जुन मफये फः, अले तुं स्पिड वये फः। छि आफै सी। तरकारी न्यंगु मनूत नं लाय् च्वनी, व नं नके फः वता नं। सडकय् ल्वनि हो। सडकय् गाडी गुर्‍यागु खः नि। धायेबलय् थें ज्वांबलय् थ्व टाइ नि, टाइ थ्व जिगु टाइ। थ्व टाइ हरे लाग जिगु थें। थ्व कहाँ राखेको? थें ला। थ्व थें धायेका थ्व, व टाइ ज्वंगु। सलाहकार। सलाहकार हो ला। थ्व टाइ। व ट्राफिक जुयाच्वंगु टाइमय्, ट्राफिक महानिरीक्षक। ट्राफिक इन्चार्ज। सही साहेब गले टाइमय्। उ टाइमय् लाग थें ज्वंगु जांगु लुय्‌क व स्वार्थ। बाफरे लुय्‌क काय् खः थें यां सत्संग जुल इदाले। अले ज्या आन थेथि कर जुयो। बुक वाका ना। अले जिं एसएसपी याना, एसपी याना, छि महेन्द्र, छिमा हाकिम दोला फोन याक, सर, म त यहाँ बसेन, कालीमाटी च्वने मखु। छाय् लाग? जिं तरकारी उठ्याबलय् सर, जितः यो टाइ ज्वंगु काला फुटपाथ। होइन, आचार्य साहब, छिं बांलाःगु ज्या यात का जिं कालीमाटी छ्वयागु खः। छिं हेर्दा सु छ्वया ना? हालाक। ल, हेर तपाईं आफै छं आफै स्वये य। धायेमते, वयेमते धायेमते, यो बांलाक य हालाक। यो विचार याक, अले कौन साहबले? उ जिं हथाय् ताः मुन्ते, जम्मा 3 किलो गोरुपा दः वयागु। अनि सुविचार, बापरे। 3 किलो मियो लागि खः। भाइ पेट पाले मुन्ता। उलि जिं छल पायेगु जि। हत्तेरिका, अब गरिब खनि मुन्त। 3 किलो, 10 वटा साग मुठा, 20 वटा कौली त जुं हो यो। खः, खः। बापरे, गरिबी खः गा बिया। ए, याकन वडा छ्वया ल। दिदी, अब इँ तपाईं विचार यागले, वडा हट्टे मयासिं, पुलिस स्टाइल मयासिं। खः। नमस्ते दिदी, नमस्ते बहिनी। तपाईंले यो थान तल कि गाडी स्पिड वे जुए फः। ठक्कर नके फः। यहाँ थाते मिल्यो, टाइ ब्यु छिमिसं, च्वय् लाक। अन गना मुन्नु उइ मखु, अन ति, थक तेमते। थक सम्झाइन। सम्झाबले। मनै लोग बिया। अलेलिसिन दा 54 सालसिन व्यवहार बांलाः, भाइ पुलिस स्टेसन ले, गाराको, ध्यान मुन्टे, मराको। नमस्ते, टेम मजू अन। गाडी वेट नकबी, ठक्कर नकजी, न्यासी ना पानी। थ्व खँ दु नि, गथे कि न्यनागु अनुसार, गथे कि छिसं धयादिल कि पुलिस धायेवं कडा जुइ, स्वभाव, बोली, वचन अजि धाःथें। तर न्यनागु अनुसार गथे कि सीताराम हाच्छेतु धाल कि भचा खतरा नि धकाः धायेगु या, अले व छाय् धाःगु ले? जि नमस्ते धायेगु, गल्ती याःपिन्त त्वःते मखु। नो। हजुर, हजुर धायेगु, गल्ती लेकिन on the spot action। On the spot action। Action। जि ल्हापा ट्राफिक स्वतां जि। जि आफै दाजु भाइमा जि ट्राफिक जि हेलमेट लाइसेन्स कारवाही यां जि। छाय् धाःसा गल्ती यात कि त्वःतल कि हेपी का जितः। इमित पहिला सम्झाउ खः, व जिं फुटपाथको सम्झाले कालीमाटी, व सम्झे या, या, इमित त्वःतल, जामे पुरा क्लियर लागा ना, जामे मजुल का। तरकारीपिन्त थुक्क कले, आहा। व खः, छि अन छौ पपुलर जु, लोकंह्वाःवरी, अन कालीमाटी निसें। कालीमाटी, कालीमाटी। ए, जुले अने कालीमाटी जितः, ए, फुटपाथ परि टाइ जुगु मुन्त नि, दिदीपिसं। सामान याउ जितः। यस्तो हुनुपर्छ सही साहेब लग। व टाइममा सम्मान जुन जुन, आः तक 129 वटा सम्मान कालीमाटी। कालीमाटी सुरु जूगु जू। अनं हे सुरुवात जुया, 129। फुटपाथ हत्याउ खँ, 129 पुरस्कार जू। आः नं वये ललितपुरय् आः नं नगर पालिका फुटपाथ हलि वला। फुटपाथ स्टार्ट है? स्टार्ट जू, फुटपाथ सुरु। अभ्यास अन। उ टाइमय् लाक 129 जुबलय् राष्ट्रपति चाहिँ विद्यादेवी भण्डारी, राजा ज्ञानेन्द्र, भारत सरकार, प्रधानमन्त्री, दक्वसिनं पुरस्कार जूलिं। पुरस्कार कयादी। जा छाय् धाःसा पुरस्कार लकिं थ्व ध्यबा स्वयाः छौ इज्जत जुइ नाग, ज्या याये मस्यू जुइ नाग। थ्व दुने गथे छिसं थ्व ज्याया सम्मान गु थ्व 129 वटा छिगु सम्मान कयादी धुंकल, विभिन्न पुरस्कार नं कयादिल। थ्व झ्वलय् गथे कि आः छि न्हापा व जागिर, ट्राफिक जागिर नयादीबलय् छम्ह नेवाः काय् मचा। नेवाः काय्। आः छिगु खँ ल्हायेबलय् आः नं सायद भचा मछिं ताः जि मेपिन्त। अन व छौ नेवाः मखुपिं थासय् गु खय् छु अन दइ छि नेवाः मखुपिं दु अन। व थासय् यानाः छि जागिर नयेबलय् व अवस्था सुरु गय् जुल छि? छि जागिर गय् यानाः चूलात छि? पहिले नेवाःतय्त हेपी। नेवाःत पुलिस वनाः दुने न्ह्यलिउ। ए, नेवाः जा छु नि। यो त के, तेप छु दि हो, पाटोय् भाला दुइ छु नि। छु दि हो, माटो तेप, तेप। तेप। तेपके दुने च्वं खुकुरी चाइपुं हो, सो नेवाःत। गेपुं हो, का। सिल, सिल। भाइ, हेर न भाइ, हामी नेवारहरू त्यो पहिला पहिला के त्यो उखान नदिनु होला। अहिलेको नेवारहरू कुरा सुन धाएको जिम तालिमय् जुल, पुलिस जुल, उ धाएको जि। जस लपु नि। खः। जिउ छौ उलि जिखे जिपुं 161 जना, जिपुं असैके जुए पनि जम्मा स्वम्ह नेवाः दक। वया खः। नेवाःतय् मरु। खपय्‌मा जि छम्ह। दा वांबलय् दा छेँनं ब्वःबिल। ए, छाय् पुलिसय् वाउँ? छाय् सा 20 ट्राफिक जागिर खास इन्ट्रेस्ट मरु, मरु, पुलिसय् वाउँ नि पहिला। छाय् सा पुलिस धाल कि भाचा ल्हापा जिमि 20 केजी जात्रा बलय् पुलिसत धुंका कि मु जिपिं खः का। ढिलो, ए, गुन्द्रुकको झोल, ए, पुलिसत ब्वःबिल जिपिं खः नि। जि पुलिस दंग गयो छेँ अले। तर अय्‌सां जि पुलिस वाउँ छौ सा जि बिछन जि काची नेवाः मचा जुलिं जि ज्या फः याये चिज क्यं यो नमुना रूपं जि ज्या याउलिं दा सक्सेस जू। जिउ नेवाःत जू कारण छौ खः का। कालीमाटी नेवाः, आः नं वया झी गौशाला नेवाः नं यक्व दु। अन कोटेश्वर नं दु, खपय् जुया जुल। सबनाको साथ दोपात जस्तो छि व जागिर 19 वर्ष जागिर नयादीगु झ्वलय् चाहिँ ट्राफिक इलय् नं झी आखन छि ख्वपय् च्वंपिं जिम्मा या छितः म्हस्यूपिं, ए, जिमि काय् छम्ह नं ट्राफिक जागिर तयेगु या सुनां अथे धाःपिं दु? गुलि गुलि दु का। व टाइमय् लाक जि वय्‌कः थें लिपा ट्राफिक जि सेतु मुठा जुन चाइले जुल ले। व टाइमय् भाइ ट्राफिक कहिले खुले, ट्राफिक खुले जु मखु कि पुलिस वइ मखु पहिला। पहिला पुलिस वंगु जहाँ तालिम सिरकाइ नि, अले छुकी वने हो? ट्राफिक वने हो ला। पहिला प्रहरी यानादिया छि? पहिला प्रहरी, पहिला प्रहरी का जि। पहिला प्रहरी जुइ, प्रहरी सिलेकिन छुकी वने हो? सि विषय नि याना। थःम्हं चुज या। चुज या को। ट्राफिक वने हो ला, सशस्त्र वने हो ला, दुगु दुगु ना लाग। हला, सिक्युरिटी वने हो ला, दुगु जिमि। ए, जु कारण जिले प्रहरी जुइगु नि ट्राफिक वयागु जिले। यक्व नि ट्राफिक वने दुगु खपय् मोत यक्व, अया कम्तीमा नेवाःत यक्व दु खपय् बुन्द। ए, जु कारण छु धाःसा, झी सबनं झी नेवाःत निस्वार्थ भावना जुइ। खः। आः नं वया घमण्डी दइ मखु वय्‌क। अनि ज्यादिकिं सुखं गेपु मखु अपिं। नेवाःत भाषा का। खः, खः। झी मेपिं चापलुसी, ए, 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 जिउ, झी मखु जिउ। झी मसः, झी मसः। मरु। धाल कि स्वच्छ। स्वच्छ दायसिं या, ज्या या परिपक्व या हो नि। ए, जु कारण सक्सेस जु का। वे कारण या जितः मेयर जुन म्हासि ललितपुर च्वंबलय् म्हासि या कारण। थ्व दुने गथे कि आः छि व किसिमं सीताराम हाच्छिदुया न्हापा छम्हगु, ट्राफिक इमं च्वय् च्वंगु पोस्टय् जागिर नया, आः थौंकन्हय् गु नगरपालिका जागिर नयादिल। छौ सीताराम हाच्छिदु थौंकन्हय् यक्वसिया लागि छौ आइडल खत। तर छिगु स्वच्छ बिचाः, बांलाः बिचाः खः, तर झी थ्व देशय् राजनीति गु वनाच्वंगु दु। झी च्वय् पोस्टय् व नेवाःत थ्यने मफु छाय् खः ल्हाये च्वं? छिं सबनं मुख्य धानि झी। नेवाःत चिज झी थ्व नये त्वनेता गा, थ्व पेट काले गा, झी हने छुं ब्वने ब्वंगु वं चाकरी याये ममरु छिता एक नम्बरय्। दुई नम्बरय् वया थ्व झी मखु खँ ल्हाये मसः झी नेवाःत झी। मखु खँ ल्हाये मसः। अथवा राजनीति यात खँ ल्हाये मसः। राजनीति बाफ, राजनीति धाये चिज मेधाये मइल, न्ह्याःसां ज्यू ज्यू धाये माल। मेधाये लागि भोट बी मखु थें। वं स्यू कि, व नेतां स्यू कि, थ्व ज्या जुइ मखु धाये स्यू वं। त्यसं हेर्छु छु म, नि स्वयेक, नि फटिङ फटिङ याये बेरक, व हाने फोनय् एक्टिङ आश्वासन बी आश्वासन बी माल। सार सा, बी मग। व ज्या पेसा वये जूलिं, पेसा बराबर राजनीति धाये चिज वये जू कारण, जि राजनीति जुइ मफाय्क जि। छाय् धाःसा मखु खँ ल्हाये मय्‌कू दु ना। मफु। छाय् धाःसा मखु खँ ल्हाये मफु अवस्था पिहां का। याये मफया छुं याये मखु धाल कि जि पुलिसय् अय्‌नि, अय्‌सां न्वः जिं जिमि। थ्व ज्या फया, थ्व ज्या मफया धायेफु जिपिं। नेतातय्‌सं छु धाःसा ज्या याःगु दक्व याये फु धाये माल। खः, खः। याये मफु धाये मज्यू ना। धाये माल कि ओहो, हिजोसम्म मैले जिं धिबा भोट तया, जि भोट तया जिं वता च्याका बिया मनूत, थ्व थ्व ज्या याये मखु स्व वं। धकाः वता भोट धयागुलिं अकिं मनूत क्वय् जू कारणं, व कारणं झी नेवाःत च्वय् च्वय् पदय् वने मफु छौ मखु खँ ल्हाये मसः। खः। आः नं वया थ्व नये त्वंता गा, थ्व छेँ सिम्पल सां गा, झी ध्वय् लोभ नं मरु, झी बंगला च्वंगु, करोड रुपियाँ गाडी च्वये मखु, छौ मुठा छौ गाडी चियोरे मं गा झीत। यक्व ध्यबापिं गुगु नेवाःत यक्व दु नि। स्वार्थ छुं मरु, बाके। अय् जूगु कारणं छुं नेवाःत झी मवाःगु कारण छौ वःगु। प्रहरी नं, आः नं वया थ्व झी नगर प्रहरी धाःगु चिज पहिला धक्व वयाबलय्, नगर प्रहरी खँ ल्हायेबलय्, नगर प्रहरी धाःगु चिज इमेजय् मरु का पहिला। जितः पहिला वय्‌कथं जितः स्वंगू अप्ठ्यारो का जितः पहिला। जि वय्‌कथं सोचे याना, जिम्ह द्याजिं दु हो। यत्रो राम्रो काम याःगु मान्छे दु, त्यो फ्लप खाएपछि तपाईँ सबै गयो। नजानु है त्यहाँ। फस्स तिमी, धौगु जितः। अय् जिं बिचाः याना छु सा, छौ मेयर जुन जितः सतो जुल। तर हाछि दु साहेब, बांलाः ज्या याये माल। वय्‌कःया छौ एक्सपेक्ट गु यानादी खः छि प्रति। व ज्या याये माल जितः। सेकेन्ड टाइमय् जि पुलिसय् च्वंबलय् नाम कमाइ बांलाःगु ज्या यानाच्वंबलय् हाछि दु साहेब राम्रो छ धाःगु छि इमेज बन द। खः। अन पुरो आइजिपी धौगु श्रेष्ठ थापां हाछि दु साहेब, तपाईँ जानुभयो, राम्रो काम हुनु है, पुलिसको नाम राख्नुपर्छ। पुरो प्रहरीले राम्रो गर्न सक्छ, देखाउनुपर्छ धाल। व नं टेन्सन मलाई। खः, खः। अन मेगु काम छु धाःसा, थर्ड, जनता म्हास्या दुगु, सब दुगु म्हास्या ललितपुरय् विधायक मन्त। ला हाछि दु साहेब वइ जुल, व बांलाःगु ज्या याइ। छगू नं छौ आश। स्वंगू कडा गय् छौ मेयर जुयाउ, महानगरपालिकाया जिम्मा बीमाल, कन्ट्रोल यायेमाल। छौ प्रहरी च्वाउ कन्ट्रोल यायेमाल, स्थिर यायेमाल, बांलाः। छौ का जनतालिसें हाछि दु साहेब यइ बांलाः, यइ हाछि दु यइ बांलाः धयागु चिज जुजुल। स्वंगू कारणं जुया, जिं एक महिना तक न्ह्यः मवः। टेन्सन जितः। जि फ्लप लगे सिल नि जिया। खः। इमेज ध्वस्त नि जुया। उलिमछि सिरपाः कयात, उलिमछि प्राइज कयात, 29%, 29% च्वंगु, 129% ध्वस्त नि। ए, हाछि दु त ट्राफिक याफा गाने पावर यक्व दु, नगरपालिका छुं याये मसक मफ, धइरक व प्लानिङ अजिं नेपालय् नगर प्रहरीके झी ललितपुर नगर प्रहरी एक नम्बर का। आः नं यक्व विराटनगर मयामा इन्सपेक्टर नं स्वः हानं वः इथाय्। ए, आखन ज्याखँ ना। ज्याखँ वः। अन छ्वया वः। सो, कसरी नगरवासीहरूलाई राम्रो गर्न सकिन्छ? कसरी ब्यालेन्स मिलाउन सकिन्छ? थ्व वल का। आः नं खोकनामा सही साहेब व सिपाइँ वल का। अन प्रशासकीय अधिकृत प्रकाश सरं छु धाल, हाछि दु साहेब त्यहाँ छ। सल्लाह लिनु आएको, म्हिगः खोकनामा इन्चार्ज, नगर प्रहरीमा वया, सर, कसरी गर्ने सर? तर आः वया सीताराम हाछि त हाकनं नमुना जुल। दा जुलिं व विराटनगर नं वल, खोकना नं वल, अन महालक्ष्मी स्थानमा मेयर जुन सत अखुनु, झीमा महालक्ष्मी स्थानमा मेयर दु नि, खः, खः, खः। सत छु धाल, हाछि दु साहेब, हामी पनि नगर प्रहरी राख्नु पर्यो, सहयोग गर्नु पर्यो धाल, सत एकदम बांलाः महालक्ष्मी स्थानमा मेयर जुन बांलाः एकदम। अनि गोराइमा मेयर जुन धाये छौ दुने गुगु थ्व नगर प्रहरी छेउ छौ आः थुने हानं इतिहास जुइत्यंगु दु। अब किसिमं यक्वसिनं छेउ तारिफ जुयाच्वंगु दु। थ्व झी नगर प्रहरी चाहिँ क्वय् लेभलय्‌पिं थुने व प्रहरीत गुलि तक नेवाःत दु ले? नेवाःत 15% दइ का। दु? कम का। तर बांलाः का। औ जि थन नगर प्रहरी वय्‌कःथाय् यक्व झी नगरयापिं थें मंगला बजारयापिं जुल, थनयापिं भैंसीपाटयापिं दक्व जुल हो नि। दक्वसिनं नगर प्रहरीया जागिर गुले खुले जुइ। दक्व वल का। इन्ट्रेस्टिङ धाये। छाय् धायेबलय् पहिला नगर प्रहरी लागि व फुटपाथ हतिपिं दक्व ढुक्क रे, अय् बांलाः त सर। गुम्ह बीए ब्वंच्वंम्ह पास, गुम्ह आइए पास, दक्व मुने सर। नगर प्रहरी गुले जुइ। गय् खुले जुइ। छौ इन्ट्रेस्ट दयावल। नगर प्रहरी धाःसा छाय्‌कि आखन सीताराम सरया गु छौ बांलाःगु व्यवहार, गु बांलाःगु ज्या। उकिं यानाः चाहिँ छौ लेभल चेन्ज। लेभल, नगर प्रहरी लेभल चेन्ज याना जिं। नगर प्रहरी जिं ल्हापा ड्रेस मफयेनि जिं, छाय्? खः, खः। लाज जुइ नि दा। ए, नगर प्रहरी? थुक्क। ल्हापा लबी मधाइ नि, लबी मल्यामा गार्डत, ओ, नमस्ते धइगु। तर नगर प्रहरी नमस्ते धइगु मखु। उल्टा जुइगु ला। दक्वं रेस्पेक्ट या। रेस्पेक्ट। छाय् धाःसा नगर प्रहरी ढल खोले यायेमाःसां वनाच्वंगु दु। आफै दुःख सियो तार मिनाच्वंगु दु। आः नं सुयां रुख ढले जूसा, रुख काटे बियामिसं बियाउ दु। यक्व जे यलय् चाहिँ उकिसं सेवा यानाच्वना दु। सेवा यक्व नगर प्रहरी चिज जनता लागि जन झिनाइ नि दछ। छिमिपिं प्रहरी धायेगु चिज सं 1 वर्ष, 2 वर्ष च्वनी। क्षणिक ल्वः। खः। डेरा च्वंम्ह मनूत ल्वः। च्या थाइ मनू नगर प्रहरी खः नि। थाइ खः। डेरा बांलाः थ्व छिमेकी बांलाः ला कि छम्ह छकः निकः 1 महिना, 2 महिना भोज जुइपुं बांलाः बांलाः। अपिं गुलि गुलि भोज पाहुना का अपुं। संघीय प्रहरीयापुं वइपुं मनूत पाहुना बराबर का। खः, खः। 1 वर्ष जुइ, वानि गुलि वइ मखुत अले। 6 महिना च्वनी, वइ वानि पाहुना बराबर। झी धायेगु छिमेकी थ्व छि दाजुकिजा जिपिं खः नि। लङ तक च्वने नगर प्रहरी धायेगु छि लङ टाइम वइ, मेपुं दइ मखु। सुथासं वइ, बनिसां वइ। अकिं अय्‌जूगु कारणं या झी नगरवासीं सोचे माःगु कि थ्व नगर प्रहरी धायेगु झीगु मनू खः। झीम्ह मनू खः थ्व। खः, खः। वता सुनां अट्याक याये फइ मखु। जितः लं बांलाकेसां व स्वइमा, फोहोर थाय्‌सां व स्वइमा, हानं तार कयानिसां व स्वइमा, ढल निकासां व स्वइमा, व नगर बोर्ड बांमलाःसां स्वइमा, दक्व स्वइमा व जु, जिं नगरया बांलाकीमा स्वइ जुनि, नगर प्रहरी जिम्मा प्रहरी खः है धाये चिज भावना जिं यंच्वनागु दु का। व स्वयेमाल का इपिं अब। नगर सम्म जिं रिक्वेस्ट छु छु हानं पाखं यो। थ्व दु नि, थ्व खँ छिगु ज्या एकदम बांलाः, तसकं बांलाः क्यनाच्वंगु दु। छगू यक्वसित सन्देश नं बियाच्वंगु दु। आः छगू धाये गथे कि आः छि नगर प्रहरी प्रमुख जुयाः धुंकाः वय्‌कलं गथे कि छित महापलय् धाये। आः थीथी थासय् छि ट्राफिकत हरेक नापलाइ। वय्‌कःपिं ट्राफिकं छित गज्याःगु व्यवहार याइ? एकदम बांलाः, एकदम बांलाः रे। यस्तो रेस्पेक्ट जुइके ट्राफिकं। नि छाय्‌धाःसा आः न्हापा गु छम्ह हाकिम जुइगुपट्टि च्वय् अन बांलाः, एकदम रेस्पेक्ट। सुम्ह पुलिसं, इन्सपेक्टर वइ, डिएसपी वइ, दक्व वइ, ओ हाजिर साहेब धाइ, छि न्हापा हे च्वनी, 29 वर्ष च्वनीपिं, सपोज धाये। छि यक्व च्वंसां दाजुभाइ ल्वय्‌पिं 10 वर्ष ढिला जूसां 20 वर्ष छि दाजुभाइ खनी उपिं। खः, खः। यि प्रहरी नं दक्व म्हास्यू जुलिं, जितः सहयोग पाये जू, जितः प्रहरी नं, ट्राफिक नं सहयोग जू, रेस्पेक्ट नं जितः दक्वसिनं रेस्पेक्ट याः जितः। नि छाय्‌धाःसा मज्यू ज्याखँ गुलिं धाये मखु जि। छाय्‌धाःसा छिसं खुया नं मखु, न्ह्यय्‌का नं मखु, छगू ज्या खः। व नं बांलाः। अय् जूगु कारणं व अयापुं प्रहरी नं बांलाः। जिं नं अखुन्हु मेयर जुं नं धाये अखुन्हु, हाजिर साहेब, हाम्रोमा प्लानिङ गर्नु पर्‍यो, जाम नहुने धाल जि। अनि जि व पाटन ढोकाय्। खः। चार पाङ्ग्रे वान वे याना, वान वे बिला नं, महापालिकां वान वे याना, जाम हे शून्य। थ्व दु नि, थ्व छि व खः, कन्सेप्ट बांलाः। तर आः गु छिसं ट्राफिक जागिर छि रिटायर जुयादी धुंकल। तर आः नं छि येँ या छुं खुला थासय् स्वल धाःसा जाम उतिकं तिनि। न्हापा छि गु जागिर दु टाइमय् छिसं गु ज्या यानाः नां कमय् यानादीगु खः, मेपिन्सं याये मफु छाय् ले? बांलापुं याइगु खः, तर अय्‌पिन्सं जुन धाइ नि, लगनता छगू चिज नि। मत कि जि 1 वर्ष, 2 वर्ष च्वंगु खः। पिनापिं मनूत वइगु। विराटनगरया पोखरा, ट्रान्सफर जुयाः। दार्चुला जुइ, अन वइ, अपुं छुं छुं 1 वर्ष, 2 वर्ष। अले अमे जु मस्त जागिर नत वइपिं दु। दक्व अझ मखु, गुम्हं यक्व 90% अझ मनूत दु खँ का जि। ज्या यात हाकिमं ग्याइ, हाकिमं ब्वःबी धक ज्या याइपुं। ज्या यात। यात कि व ज्या सक्सेस जुइ मखु। सपोज जि काय् म्ह्याय् नं, मेरो बाउले जितः जि बानं ब्वःबी, अकि ब्वने मखु धाये मखु नि। जि ब्वने मखु, छाय्‌धाःसा जि बांलाःम्ह मनू जुइ मखु। खः, खः। धाले कि बाउले किन ढोका खुले का त, ब्वने, बा मते कि अलेख, त क्या मुनि त लगे छु जुइ धाःसा व ब्वने मखु। जि बा वःसां मवःसां, जि मां वःसां मवःसां, जि ब्वने माः। जि ब्वने माः धाये भावना जिके दु का ला बा। जि हाकिमं धइगु ज्या याये मखु जि। थ्व एरिया जिं ज्या याये बांलाके मखु। धाले छिसं धात्थें गुलि तक ब्वना तयादिया? जि आइए पास तक जि। आइए। व टाइमय् आइए पास नं एसएलसी पास जूबलय् छोरा जि। जि मब्वने प्लान का। जि श्रीमती बीएससी पास, जि छोरी रिजा हासेतु, अर्बन प्लानिङ मास्टर। जि पुल्चोक मास्टर अर्बन प्लानिङ इन्जिनियर खः। आः नं छोरा जापानय् अब जाइका। जाइका। वात स्कलरसिप बियो जापानय्। जाइका प्रोजेक्ट हे। प्रोजेक्ट त अख ब्वंच्वंगु जापानय्। इन्जिनियर ब्वंच्वंगु त, मास्टर यानाच्वंगु दु। अय्‌जूगु कारणं जि श्रीमती नं बीएससी पास खः। जि उ टाइमय् जि छाय् धाःसा जि, जि छेँ हप्ताय् छकः जक छेँ वने शनिबार, शुक्रबार वने, शनिबार 8 बजे वने, सुथय् 6 बजे यु। जि काय् म्ह्याय्‌त छु ब्वंके होमवर्क छुं हे मस्याः जि। जि ज्या ज्या याये वने ट्राफिक। जि उ टाइमय् लाक जि एसएलसी छकः स्वम्ह पासा दु, स्वम्ह पासा जि ब्वने फु। निम्ह पासा पास, जि फेल। मला, जि फेल एसएलसी। अले ज्या, जि फेल सां छु मतलब मरु का सुंक जि गुचुका मला छेँ वंबलय् जि देने हलाका। छ एसएलसी फेल, मानं जाये मन। धाल का। ए, जि फेल जु मानं छाय् जाये मन ला? धकाः च्वन धकाः जि मला। अले थुकथं वइन, थुकथं वय्‌काः थन अले छेँ वंबलय् मांया ख्वाः च्वन का। तिरिका, तिरिका जि फेल जुल। मांया जाये मन ला, गु दुःख। गु मांया गु आश खः, व निराश जुल। अले द ब्वःबिल, अफुं पास जुल, छ फेल जुल का, द मनय् का। जि, ओहो, जि फेल जुया जि मां बापरे, जि ब्वने माल का, तिरिका। जि छाय् धाःसा जि छेँ बिजनेस याःगु खः, जग्गा सग्गा त, जग्गा त। जि जागिर नये मखु, ब्वने इन्ट्रेस्ट मरु टाइमय् नि। 2039-40 सालय् या, जि ब्वने इन्ट्रेस्ट मरु नेवाः त या। ज्या, जक बिजनेस याये प्लान नि छि या। नेतुन्ता गा। अले जि पिने जोस प्यां, पासापिं जोस प्यां लाग। अपुं फेल पास जुया जितः ब्वःबिल, गथे पान गथे। जि अय्‌नि, जि फेल जुया जितः ब्वःबी मखु कि, अपुं फेल जुया जितः ब्वःबिल लाग जुइ जुइ नि जि। अले जुयाबलय् जिं, ओहो, पास याये माल का, जि माया लागि। जि ब्वाउँ, जि मानं ख्वल, मानं ख्वके मइल। धाये माया लागि ब्वंगु, जि एसएलसी पास याउँगु जि। अले भ्वय् नं लग, ओहो, उ टाइमय् एसएलसी धायेगु चाहिँ, अयां बीए पास बराबर का, उ एसएलसी धायेगु उ टाइमय्। उ तःधं नि अले अति हुन्छ, बापरे। भ्वय् नं लग जि मानया। अले भ्वय् न्यंकल जि लिपाखं वया छगू खँ ब्वने खाँके छिं धौलिं। जि शान्तिमा क्याम्पस जि हाउरी टाइममा ब्वने ममरु। एसएलसी फेल छक एसएलसी टाइमय् पास जुया, अले जितः गा जाइन ला शान्तिमा क्याम्पसय् लाइब्रेरीके जि हाउरी टाइप जुल व, ब्वने मखुत टाइप जुल। जागिर अन लाइब्रेरी च्वने ज्या स्वने जि। अले श्रीमती सिंह बिजु प्रधान धाःम्ह साइन्स उ का, साइन्स ल्याब एसिस्टेन्ट घान लाका। जस, उले सिन जुल, लभ जुल। लभ जुयेकाथं, अले लभ जुयेकाथं छकः स्वये नक, लभ जब 22 वर्ष जि। अले एक स्वये, अले व मखन कि, यां दे न्ह्यः मखु अले पाएँ। लभ रे गजब जुल ना, लभ रे चिज, हाँ। छि नाप थुगु तसकं न्ह्याइपु इन्ट्रेस्टिङ खँ पिहां दु। थ्व पलख छि ब्रेक का। ज्यू, ज्यू। छि च्या ब्रेक नं छकः जुइ। अले पछि छि नाप हानं खँ ल्हाये जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं थुगु मेमेसिया तसकं बिस्कं भचा फरक कथं थौं खँ ल्हाये जुयाच्वंगु दु। छि छम्ह नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह वय्कः सीताराम हाछेथु। वय्कःया नामं हे वय्कःया म्हसीका दये धुंकल। वय्कः नाप खँ ल्हाये हाकनं यायेगु जुइ, पलख छि दिपा कायेगु जुइ। दिपा लिपा हाकनं लसकुस ज्याझ्वः सेलेब्स टक टाइम। छिकपिन्सं नेपाः च्यानल टेलिभिजनय् स्वयाच्वनादीगु दु। अले व कथं छिकपिनि तिबः हःपाः मतिना सदां दयाच्वंगु भलसा कासें थौंगु पाहांदी छम्ह नामं हे लोकंह्वाःम्ह व्यक्तित्व खः सीताराम हाछेथु। वय्कः नाप खँ ल्हाये जुयाच्वंगु दु, छितः हाकनं लसकुस। थ्व छिगु ल्हातय् थ्व न्यँ न्यँ घडी गज्याःगु छु खः व खास? व छु खः, व छु खः, जवय् छु खः, खवय् छु खः? थ्व नं स्मार्ट घडी खः न्यँ, हला। स्मार्ट घडी, इन्ट्रेस्टिङ दा घडी खालि के। अन थ्व छुं जे व थें याग, थें याः जि, न्यँ ज्या थें याग, फोन ब्लुटुथ टाइप। Bluetooth type. घडी नं जुइ, व नं जुइगु थ्व। धाले धात्थें छि छगू स्मार्ट जुयाः उ किसिमं स्मार्ट थ्व समयके एकदमै ख्याल, स्मार्ट, न्यँ स्मार्ट। थ्व स्मार्ट अया प्रविधि खे, झी हने जुइ मग। थ्व ला छि दथि दथि नुगः निकः स्वः मेसेज नं वल, छित छि हानं गनं झायेमानि खः कि खः? मग, ठीक जु। छु लाकिन थ्व जनता लागि, छि पलिलासे खँ ल्हाः स्वये एकदमै खुसी लाः जु। मेसेज वइ, छगू पार्ट खः, छिलिसिन खँ ल्हाः एकदम इन्ट्रेस्टिङ छाय् धाःसा, छु व्यवहार त, छु खँ ल्हाः स्टाइल एकदम मन परेर ला। धकमन इन्टरभ्यू बेन जिं यक्व जिं धाये मखंक मेपिसं क्वेसन यक्व यक्व। छिं छु यात कि जि आफै छिं क्वेसन माया जिं भन धाये इन्ट्रेस्टिङ। बेस्ट यक्व सुभाय्, यक्व सुभाय्। खुसी लाल। छगू दु मेगु दु गथे कि छिगु आः ल्हातय् घडी ला स्मार्ट खनेदत। उ स्मार्ट क्यामेरा खः ला, उ छु खः ले? यो गोप्रो क्यामेरा का थ्व। छुं जे सिक्रेट क्यामेरा। सिक्रेट। छुं जे वान पिने याना कि छुं डिस्कसन लगी, अन याना। अन याना। अन याना कि, अन याना कि। क्यामेरा खिचे, खिचे। खिचे लग। सुंग दु। छु छु खिचा दु सुंग। धाले व नं छगू थःगु सुरक्षा कवच। छाय् धाःसा, छुं जे अट्याक याये फः मिसं, मखु खँ ल्हाये फः। सुं ध्यबा बेथा स्वये फः मिसं। चिता फसाये फः नि बिबिन खाला। प्रमाण का। प्रमाण का। सुरा च्वन, सुंग च्वन, पुरा उ थें नं, पुरा थाय् उइक थें। प्रमाण का। हजुर, खानी, खानी मखु। थुलि छु जुइ धाःसा, पहिला थ्व दुनियाँ मनुष्यनं, थ्व दुनियाँ मनुष्यनं व्यवहार बांलाके माल। क्यामेरा दुने मनूत प्या थ्व बांलाः माः नि। बांलाः माः, खः। जिं थ्व अन याये धुंकल, छिकपिं ब्वःबिसा छिगु रेकर्ड बिना नै। छगू छु धाःसा छिगु थ्व आः गु पुलिसतय्‌या, प्रहरीतय्‌या गन दइ, सुरक्षाया लागि। छितः सुरक्षा धइगु आम जुल। सुरक्षा। छिगु लागि थ्व हतियार। बन्दुक हतियार। हतियार। थ्व मेपिनि जुकियो थें नकि बन्दुक खः। व नकलिं म थन सेफ, मेपिनि सेफ। थ्व ला छि थ्व बचे जुइ बन्दुक। थ्व तुनि, अले थ्व न्ह्याइपु खँ ला दय्‌दत। अले थ्व मेगु खँ दु गथे कि खँ वःसा जिं पत्रिकाय् नं खँ, टिभी नं न्हापांनिसें खँ। थ्व सीताराम सर चाहिँ थ्व सदाबहार खनेदु, न्ह्याबलें थ्व ह्यान्डसम खनेदु, छु खः? राज छु खः? एकदमै इन्ट्रेस्टिङ। छाय्‌कि काय् अन कलेज क्याम्पस च्वय् च्वय् लेभल थ्यंगु ला। छय् जुइ म्ह्याय् ब्यः छय् बाज्या जिंगुं पति, बाज्या जिंगुं पति, उ किसिमं ह्यान्डसम बाज्या, सदाबहार बाज्या गय् जुयाच्वंगु खः थ्व? जि बाज्या खः, बाज्या जुइ धुंकल जि 22 वर्ष बये, 23 वर्ष बच्चा दये धुंकल जि, यंगय् लिपा पहिला नं बयावलि। सबभन्दा पोजिटिभ थिंग छि विचार नि, बांलाः माला। जिं गुबलें स्वतां दुःख ब्यू जि प्लान मरुगु जि। व छगू सोच याये माल। आः नं जिं ज्या जि बांमलाः ज्या यायेगु सोच याये माल। जिं गुबलें मखु बिना स्वतां जिं दुःख ब्यू मखुगु। अझ सोच लगे जि मन आनन्द जुइगु। जि थौं थ्व च्या तुंगल, च्या भपिल जिता तुंगल। हे चिनी मरुसां दा ठीक जु। चिनी सां ठीक जु। कफी सां जु, लः सां जु, सन्तुष्ट गु जिता। सन्तुष्ट जुल कि मनूत गय् जूसा सदा सुखी। सदा सुखी। सन्तोषी सदां सुखी, असन्तोषी सदां दुःखी। अय्‌जूगु कारणं जि श्रीमतीत आःतकं तःसिकं हेट व मबुया का। छाय्‌धाःसा वं जि छेँय् त्वःता वया, थःगु परिवारत, थःगु समाज त्वःता वया जिथाय् वःम्ह मनूत। खः। गल्ती जूसा छिं व्यवहार बांलाक यायेमाल, इसो इसो गर्नु नगर्नु धायेमाः नि। खः। ब्वभे महिला नि। जि आःतकं श्रीमती जि, वय् ल्वापु जू रेकर्डय् मरु का। थ्व दुने थ्व गु छेँय् खँ ल्हानादिल। छेँय् छि मां भाषां थ्व गु नेवाः भाषां खँ ल्हानादिया कि मदिया? जु। जिं त लिपा श्रीमतीलिसें लभ जूबलय् नेवाः भाषां खँ ल्हाना लभ जू। ब्यः जू खय् नं व काठमाडौं जि ख्वपय् ल्वः नि। व ज्याथाय् मल्वः। व खँ निम्ह मिले मवः लागा जिपिं। जि ख्वपय् खँ ल्हाइ व काठमाडौं खँ मिले भचा मिले मजू नि, अले खय् बाला। तर अय्‌सां जि आः अखुनि धाये ना जि रिटायर जुइ धुंकाः नि। अब झी नेवाः भाषां खँ ल्हाये। नेवाः धाये छि जि जन्मे जूम्ह आमा नं नेवाः, बाः नं नेवाः, च्वः नं नेवाः खः। नेवाः लागि झी पासापिं यक्व दु नं दु। नेवाः भाषा खय् धाये छि नेपाली जुल। खः। पिने पिने वंसा मसित खँ ल्हाये माल। झी नेवाः भाषां छेँय् मातृभाषा याःसा, मातृभाषा गय् वःसा नजिक तुले युगु। ए, छ गन वं धाये, तिमी कहाँ गयो धाये, गजब अप्ठ्यारो नि। खः। मांबौसि बराबर का व। थः मां भाय् ला एकदम क्लोज। जि छेँ दाजुभाइलिसें, जि म्ह्याय् नं यक्व नेवाः भाय् सः, काय् मसः, तर काय् नं धाये ना जिं आः। जापानय् फोन याये, नेवाः भाय् सीकिया धाये ना। जापानी भाषा सिकाये वये ना। छाय्‌धाःसा आः छगू खँ धाये, जस्तै झी आः येँ महानगरपालिकां गु 172 टिचरयात चाहिँ नि वय्‌कःपिन्त प्रमाणपत्र नं बी धुंकल। छगू गौरव, थ्व नेवाः भाय्, मां भाय् स्यनेगु लागि। व थें नं थ्व यल महानगरपालिकां नं छुं अथे ग्वसाः आयोजना छुं दु कि? काठमाडौं स्वयां थ्व ललितपुर महानगरपालिकां ज्या यक्व बांलाक यानाच्वंगु दु। दक्व नमुना नि ज्या नि धाये छु धाःसा जिं अनुभव, जिं व मेयर जुया नां धाये मखु कि, मेयर जुक वडा अध्यक्ष दक्व बांलाः धायेपुइ। 29 वडा दु, 29 वडा अध्यक्ष दक्व बांलाः। बांलाः। छुं हे मनूत मरु स्वातां, मन बांमलाः छुं धइपिं बांलाः छु टोलय् गय् बांलाः ज्या याः। सफा सुग्घर दय्केगु, पोखरी दय्केगु, फल्चा दय्केगु, सफा सुग्घर बाटो दय्केगु, ढल निकास यायेगु, छु छु याःम्ह दक्व ज्या, ट्राफिक व्यवस्थापन याःगु, दक्व 29 वडा अध्यक्ष नं बांलाः। मेयरयागु खँ ल्हाये मते, मेयर एकदम बांलाः, उपमेयर नं गीता सुधार बांलाः बी। थ्व दु नि सर, छगू धाये गथे कि छिसं उलिमछि बांलाःगु ज्या यानादिल। गथे छि न्हापा ट्राफिक जुयाः ला गु वनले छिगु छगू इज्जत खः। आः नं थ्व छगू रिस्की खः, छगू थ्व आः नगर प्रहरी जुइ नं। तर अथे खःसां छिसं गु थौंकन्हय् गनं डन्डी चीकाच्वंगु दु, गनं चाहिँ फोहोर वांछ्वयाच्वंगु दु, गनं रंग पानाच्वनादीगु दु। छिगु व गुकिसिमं चीकाच्वंबलय् मनूत छिनाप गुलि तक ल्वाः वः ले? मवः जितः। ल्वाः मवः? पहिला छाय् धाःसा, जिं छाय् धाःसा, पहिला उ लाइन धायेगु का। ए भाइ, छं थ्व लाइन पान थ्व, फोहोर हन्ते मैल, नियम विपरीत खः। नगरपालिका नियम विपरीत खः। मनू न्यासि वन कि थन न्यासि वन धाये मत। रोडय् वये, सडकय् वये माल, सडकय् खँ, मोटरसाइकल पार्किङ दु। खः, खः। थ्व लिक्क धायेगु जिं प्रायः टाइम ब्यूगु का इमित। हस् सर, म भोलि निकाल्छु सर, हस् धायेगु। एक हप्ता लली मकाः इमिसं। अले फोहोर अइमि उले छं फोहोर थना पिने छिं फोहोर थना मनूतय् पिने तयेगु। अले अखुनु हुरी वःबलय् नि, दक्व धुलो वयो, दक्व मनूत आखा लगे पिकाइ। व छौ धुलो छं मनूया छेँ खँ, धुलो खँ यं। पुरा एरिया फोहोर जुल। फोहोर जुल, खः। मनू न्यासिम्ह अखुनु हिलो पानी पहिले हिलो लो जुइ धुंकल। छं मखु ज्या यात, छन्त जरिवाना गुलि उन्छ ला, कति जरिवाना तिमीले तिर्छ ला? जरिवाना तिरेर मात्र होइन। सजाय। जरिवाना तपाईँ यो करोडौँ रुपियाँ दु, 5-6 करोडको घर छ यो। तपाईँ 5000, 2000, 10000, 20000 फालिन्छ तपाईँले, ध्याएको जिं। तपाईँलाई त्यो छिता जिं धिबाकं पुगे मखु। खः। थ्व फोहोर छन्त धिबा पुगे मखु जिं। ल फालिदु, ध्याएको जिं आफै यंग पुरा भए छेँ फोहोर फाले भ्याएको। छौ सजाय, छं धायेगु नि जिं पहिला। थ्व तेमते, तेमते छं मनूत समस्या जुल। वार्निङ बिया मयाउलि त, व छु धाःसा कति पैसा तिर्नु पर्ने हक। धिबा गुलि मौ, गुलि पुलेउ। धबले जिं छु धाःसा, छं धिबा छं फुर्तियात यक्व, धिबा पुले म्वः, ह्या धिबा खँ जुइ मखु नि हो। खः, खः। अय्‌जूगु कारणं छं धिबा खँ मानसिक टेन्सन बिया छन्त जिं कं हुनु वया दक्व फोहोर दक्व वथाय्। अय्‌जूगु पत्रिकाय् नं वया फोटो वइ। वटा फोहोर छ्वयाबिया, छ्वय्‌काः थन अले छौ फायदा छु धाःसा, ललितपुरय् सुनां फोहोर तय्‌काः थन गेगु। इता छेँ तइ ला। फोहोर ला सुनां मया। म थ्व छेँ फोहोर याइपिं धाये, मेपिं छेँ नं फोहोर जुइ पनि हो। अगु छम्हं नं फोन यात का, सीताराम सर ला का। हजुरले त्यहाँ फालेको राम्रो लाग्यो मलाई। मेरो दाइले, मेरो आफ्नो दाइ हो भन्नुहुन्न। इता नि, अन व छेँ बालुवा खुनु एक टिप ट्रक, ट्र्याक्टर बालुवा हो, व पख दं, बाकी रहने 10-15 बोरा बाकी रहने। व लिम्म कया, ल्याँय् तातला हो। व बालुवा खां या जि छेवाने बे दक्व जु लकां खां या जु छेँ फोहोर जुल। फोहोर जुल, खः, खः। अखुनु थां जु मोटरसाइकल व बालुवा खे चुप्ला जुल। जिं धाल कि जोस पिकइ। वया बालुवा नं छेँ वांछ्वये ब्यु छकः। व किसिमं सजेसन वल। वल का। न्ह्याक्व नं न्हिथं स्वयाः जि वाना खन म्हिगः नं छकः वाना ले, ए, छु सा, म लानु छु, लानु छु धकाः समाः व झी 3 नम्बर वडा नि, ठिक ला बायाँ छेँ दँ तखं जिं वन। वने का थें वन लिकाये बिलागत। अय्‌सां छु धाःसा, झीसं धिबा खँ मखु। खः। दान धयागु छु धाःसा धिबा खँ जरुरी दुई किसिम दइ। छु मानसिक, छु वटा मानवीय जरुरी याये माल, खः, खः। छु चाहिँ धिबा, धिबा हे नुगः पुले नि। निलपा जिमि ट्राफिक च्वंबलय्, झी रक्सी त्वःमित 1000 जरुरी याये नि। खः, खः। नुगः पुलियो। कति रक्सी खाये 1000 रुपियाँ? ला। तर व सुधार मजुल। क्लास काये बियाबलय् ग्यात नि याइपिं। खः। रक्सी खाएको मान्छेले क्लास लिनुपर्ने धयाका थें ग्यात नि याइपिं। ओहो, भने मला ना। अले चाहिँ रक्सी त्वने कम यावनी। थ्व दु सर, छगू दु नि या, थ्व छिसं उ किसिमं छिसं विभिन्न ट्राफिकया जिम्मा या थ्व नगर प्रहरी जिम्मा उ किसिमं ह्यान्डल यानाच्वनादीगु दु, छगू रेखदेख यानाच्वनादीगु दु। छिसं उ छेँया टाइम बिया मदिया धयादिल। छिसं छेँया रेखदेख गन यानादिया? थ्व श्रीमती, श्रीमतीं जि बांलाःगु खः थ्व। छाय्‌धाःसा श्रीमती दक्व छेँ, वय्‌कलं यानादी। दक्व वं दक्व। अच्छा, थ्व श्रीमती विषय खँ ल्हाये, छिगु थुगु तिनि बजे थ्व न्ह्याइपु खँ न्हाचः ब्रेक जूगु खः। छि न्हापा गुण्डा टाइपं पति मनू धकाः धयादिल। हाउडे, हाउडे, हाउडे टाइपं धकाः धयादिल। अले व हाउडे टाइपं मनू आः छम्ह गु मिसा व टाइमय् आः गु यङ जुइ। छित गय् यानाः यय्‌कादिल ले? लभ धयागु चिज अप्ठ्यारो जुल का। झी मनूतय्‌सं खुँयात नं लभ यू नि। हला, चोरत नं लभ यू, सी मखु। थ्व लभ यू, वया न्ह्यःने लाय्‌क जि छु चोरत मतिनिमा, पान पराग मतिनिमा, इला मतिनिमा। वया विचार छु चोरत मतिनिपुं लेकिन बांला धयागु चिज सोच का उ टाइप जुइ नि। व्यवहार बांला। वं जि हाउडे जुइ खपय् मस्यू नि वं। छिसं त्वना मदिया? ए, चोरत मत्वना जि, पान पराग मत्वना, अइला गोले गोले मनू चाहिँ सोच हाउडे टाइप। सोच। हाउडे टाइप। अझ छुं मजुइ जा छु मया जि। जि म्हुतु नं मया। अले जुइका थें व मन्दत इता, मन्दत जुइका व दा मन्दय्‌कल, अले जि मन्दत। अले 1 वर्ष लभ जुइका थें लिपा व छटपटी दाया। व थें मफुत नि। अले लभ हे छगू जिं छगू खँ, जिगु टर्निङ पोइन्ट व छगू का। जि छेँ वं खपय् वं हे नं 20 का छि ट्रलिबसय् च्वंगु, ट्रलिबसय् च्वंगु 2 रुपियाँ पुल 20 का याःगु। 20 का। ट्रलिबस दुने खपय् याःगु। 2 रुपियाँ पुल वये नं, हे का थें ब्यः याः 2 रुपियाँ खर्च गज्यू। जि ब्याहा याःबलय्। थ्व मखु, ब्याहा याःगु इलय् उकिं 20 का हइरा धयादिल। सुनां यंकल, व ख्वपय् चां यंकल, व बेक्वय् वाथाय् चां यंकल धकाः छु अथे धाःगु छु अले? ओ या मस्यू, ख्वपय् मा हाउडे टाइप। अले व चाल, छेँ वंबलय्, जाने च्वंबलय्, दाइ जिं अब खँ ल्हायेगु छि खपय् यां। आमा चकले, बाउ चकले, सिम्पल, वयां कडा नि छि भाषा बोले खपय्। अझ खँ सिम्पल। अच्छा, श्रीमती आना, सु जाने च्वं वयां रुयो च्वं। पहिलो पल्ट श्रीमती। मथू। व ब्यया सातौं दिनय् का। सातौं दिनय्। किन रुएको छाय् खुया धाःबलय् छिमि भाषा गुजु भाषा लियो, आमा चाकरी, बाउ चाकरी, गाले बियो। खपय् लागि व सिम्पल खानी, हँ? खः, खः। झी छ, उले धैगु जुल नि, खः। व सिम्पल उ टाइमय् लाग। ए, जिं सिम्पल से च्वं खोल। ल, छाय् अजिं श्रीमती आलिसिन जिं अझ शब्द रे जिन्दगी वय्‌क मखु। गुलि वल सिल्ल। आलिसिन जि वइ मखु शब्द। धाये जि उलिसिन जिं स्वतः तिमि मर्याव कान वय्‌क। उ टाइमय् 2044 साल फागुन 15 गते। याद दु जिं। दक्व याद दु। ये शब्द अटक जिं आमा चकारी, बाउ चकारी, मेपु सुमन्तता जिं तिमि मथाय् जिं। तपाईं थाय्‌गु प्रयोग। छगू कारण व, मेगु वये उजुलिसिन जि भाषा सक्सेस जू। आन व सेकेन्ड कारण, जि हाउडे टाइप मनू, बांमलाः मनू, श्रीमती खँ, जि बांलाः। स्ट्रेट सम बांलाः जुल। अले छु धाःसा जि बेर धुंकाः नि, उ जि आइए पास मजूनि, श्रीमती बिए पास जुइ धुंकल। जि मस्यू अले सुंक च्वंबलय् जि फुफाजु गोपालकृष्ण कुरामा वार्डेन का अले, साले क्याम्पसमा टिचर का। ए, छे तु हला। हौ। लाज छेँ हला। किन हला? श्रीमती बिएससी पास भइसक्यो। तिमी अहिलेसम्म आइए पास नै कापी कलम लिएर गुडुमला छ हला। म आइए पढाएको छु हला। के आइए पढाएको छु? आइए पास भएपछि पो आइए जुइ छौँ। अब पासै मजू। एसएलसी पास हला, झसंको लागेन बाप। इङ्ग्लिस हो ब्याक डोजी। खः, खः। यो श्रीमती जि माया खोया माया लागि एसएलसी पास याउँ जि। गौरव ता हो। गौरव ता ननु थुक। श्रीमती लागि जि आइए पास याउँ नि हो नु। खः, खः। एजुकान श्रीमती खँ जु बांलाउ जु थ्व धैउ नि हो। सपोर्ट चाहिँ सपोर्ट श्रीमती खँ यक्व बांलाउ वये अनुसार जि हने बढे जुयो। जुन सक्सेस खः आटकन जि, जि वर्ष 55 वर्ष लगा जि। जिं दछि ल्यामो धानि जि, थ्व जिं ल्यामो जु कान व छयाउ पोजिटिभ धारणा नु जुल। थ्व टेन्सन मरका। टेन्सन मर, रिल्याक्स जिं छुं। छुं दुने थुगु बांलाउ खः खः, इदा थुगु सदाबहार, फरएभर, एभरग्रिन खण्डु, सदाबहार खण्डु। छित थःयो ससले गय् च्वं? अन व्यवहार या अन छि सीताराम हाच्छिउत जुयाच्वंगु टाइमय् गु ट्राफिक महानिरीक्षक हरेक जुयादिल, उ छगू पोजिसन, ट्राफिक प्रहरी निरीक्षक। उ जुयादीबलय् प्रहरी निरीक्षक। प्रहरी निरीक्षक जुयादिल, उ गय् खः, मतलब उ इलय्, व आः इलय् गय् यानाः स्वयेगु या? जितः 1 वर्ष त दुम्ह का बिहा याःबलय्। दुम्ह का। जि हावदय् तःबलय् जि श्रीमती नं दुम्ह का, जितः नं दुम्ह का। ससलय् दुम्हल कि गय् जुइ धाःसा बोर जुइ नि। खः, खः। बापरे, ससलय् दुम्ह का छाय् धाःसा जि ब्वने मवःनि मखु, हावदय् ताये मवःनि ला। छाय् धाःसा सुं मनूतय्‌सं थः म्ह्याय् धायेमाः चिज बांलाःम्ह ज्वाइँयात वाना कि शान जुइ नि। खः। जिम्ह जि ज्वाइँ वः खः है धायेगु आँट दइ नि। थ्व गौरवया थाय् दइ। ज्वाइँ धाल कि अपिं दक्व वयेमाः दाइ छम्ह, ठुलो दाइ, उ टाइमय् स्वास्थ्य सचिव। निम्ह छम्ह बैंकय् जागिर टप लेभल, छम्ह अधिकारी दक्व टप लेभल का अपिं। जिं हावदय् तायेबलय् ज्वाइँके माने याइ दा। जिं नं जि म्ह्याय्‌यात नं, जि ज्वाइँ जुइमाः नं बांलाःम्ह मनूयात नं गर्व जुइ नि। धायेगु चिज जुल, द मनय् ला दुम्ह का, अबलय् त टेन्सन का, तेरिका। द दुम्ह का, जि श्रीमती दुम्ह का धायेबलय् जि कमजोर जूगुलिं दुम्ह का लाःगु हो। जि बांलाःगु ज्या याये फःसा, बांलाःम्ह मनू जूसा दुःखै मदु दा। छि छि दुरु छाय् याः? लाज जुइगु, श्रीमती ख्वइगु अले। छेँ दुम्ह का। दुम्ह का। बोर नि अब। खः। उ टाइमय् व छेँ च्वंगु वाथाय्, व छेँ हुर्के जुल, मां बापुं दुया हुर्के जू मनूत छेँ दुम्ह का बलय्। दुःख त जिं दुम्ह का नि। खः, खः। जि बांलाःसा दुःखै नि। दुःखै, खः। त मनय् तल्ल बापरे। ल, जि पुलिस जागिर वने धकाः जि। उले पुलिस वांगु जागिर वंगु। जि अब बांलाःगु ज्या। उ टाइमय् टर्निङ पोइन्ट अन नि होला। अब जि उ ल्याबं त्वःता। ल्याबय् उ क्याम्पस त्वःता। अब वाने कोरक। जि पुलिस जागिर वं, जि बांलाःगु ज्या या। जि श्रीमतीत जिं हेल्प याउ, जितः हेल्प याउ खः, ससःले पाक। पोजिसन दय्‌काक्यने। जि बांलाःगु ज्या या, बांलाःगु या या, आः तक वंबलय् दा ससुराली पक्ष नं खः नि, ससुराली पाखें दोष मबिया जि। खः। छाय् मबिया धाःसा, थ्व केहेँ थ्व म्ह्याय्‌पुं धायेगु चिज या, बांलाः वने माः नि। खः। हुर्के, सब चिचिरी हुर्के, हुर्के, त्यापु मनूत, सुतुक बांमलाक जोस पाये नि, जोस पाये नि। खः, खः। जि ससुरालीत जिं दोष हे मबिया जि। जि नं अय् खः नि, जि म्ह्याय् नं बांलाःम्ह वांखे मं, ज्वाइँ धायेमाः चिज। खः, खः। अय् जूगु कारणं उ टाइमय् लाक ससुराली पाखें नं जुन व्यवहार याःगु चिज, मन दुःख जूसां, तर जिगु बाचा उ खः धायेगु चिज अले सिलाक जि। उ टाइमय् जोस पिहां वः जि। ए, जि छाय्, जि मनू हे खः नि। छ दुम्ह का धायेगु चिज भावना। तर जिं अब जि म्ह्याय् तोर याना जिं सिलाक जि। ए, ज्वाइँ धायेफुं चिज बांलाःम्ह का। तर ज्वाइँ थ्व जिम्ह ज्वाइँ धायेगु चिज व गर्व जुइ मदया भावना का। जि या, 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 नेपालय् बेस्ट ट्राफिक। खः। छिसं गु इज्जत तयादीगु दु, उ तसकं हे बांलाः। आः छि खँ ल्हायेगु छि नाप यक्व मं दु खः, थ्व घौ छिगु 1 घण्टा टाइम नं मगाः, तर छिगु सलं थ्व नेवाः म्ये गु छितः यःपति छम्ह नेवाःया काय् मचा खः। नेवाः म्ये छितः छु यः, व निगू लाइन हालादिल धाःसा? नेवाः हे जितः एकदम न्हापांनिसें जि लभ जूबलय् नं खँ ल्हाये नं, जि छेँय् न्ह्याबलें च्वनेबलय् नेवाःत झी च्यानल, च्यानल, खः, नेवाःत गीत, आः नं व झी सब भाइया व गीत नि नेवाःत, भिडियो भिडियो नि, खः। नेवारी गीत हाले कि दक्व यः नि, बनकृष्ण हरिवंशलिसें दक्व यः नि। उकी मध्ये छगू छितः यःगु म्ये। जितः छगू सा, दाइ मन्दे वय्‌कः। राजमति कुमति जिके वसा पिरति, हाय बाबा राजमति चा। बापरे, व एकदम माजि नेवाः, अझ भाषा आः नं व थाना दक्व भिडियो जिकुल नि झोल छि बजि ल्वय् नि छु व। पुलां पुलां। पुलां पुलां म्ये त एकदम बे। छि व म्ये स्वल कि छेँ लभ याये मस्यू। तसकं छिनाप तसकं न्ह्याइपुगु खँ ल्हाःबलय् जुल त ई मगाः, टाइम मगाःसां छिनाप तसकं, तसकं न्ह्याइपुगु जुल। छि थ्व छि ओहो। नेपाल च्यानल पाखें चिचाधंगु दोहोलपा। हस्। मतिनाया चिज छितः देछाना। धन्यवाद, खुसी एकदम बांलाः, धन्यवाद। यक्व सुभाय्। छितः गु स्वयाच्वनादीपिं, छितः यय्‌काच्वनादीपिं, या छिगु ज्याप्रति गु छितः नां कयादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त छगू छुं धयादिसँ, छगू सन्देश छु? ए, धन्यवाद। जिं छगू सब छितः जिं धन्यवाद बियाम्ह, जिं थ्व टिमयात नं, टिभीयात, च्यानलयात धन्यवाद बियाम्ह छाय्‌धाःसा, जितः थाहां छंगु वया छितः जिं खँ ल्हायेगु जुन समय बियाबिल, एकदम खुसी। आः नं छिं नं छकः बांलाः, छिं इन्टरभ्यू काइ मखु, थ्व दाजुकिजा बराबर खँ हे जुल दाइ। मुसु मुसु हाल, मुसु मुसु हाल। इन्ट्रेस्टिङ। यक्व मनूत जिं टेलिभिजनय् जिं इन्टरभ्यू बिया नं। तर सिम्पल थ्व मातृभाषा। जिं खँ ल्हायेगु चिज, जिं थ्व जिं टिभी च्यानल छेँ मच्वं जितः थ्वया। जिं छेँ दाजुभाइ छेँ छेँ च्वना दाइ दु। छेँ खँ ल्हाःगु नि, जिं थ्व दाजुभाइत पासापिन्त जिं खँ ल्हाःगु छेँ च्वना दाइ, खँ ल्हाःगु छेँ च्वंगु जुलिं एकदम इन्ट्रेस्टिङ का। छितः नं धन्यवाद, एकदम बांलाः। हजुर, लसकुस। आः नं व छि नेवाःत छि मनूतय्‌सं छेँय् छेँय् नं निगू भाषां जुन च्यानलत खः, झीसं स्वये मवः। झी काय् म्ह्याय्‌त माया यायेमाः, झीगु नेपाल, झीगु भाषा धयागु चिज खः। झी काय् म्ह्याय्‌पिन्त स्वयेक न्हिं न्हिं व मेगु इङ्ग्लिस डान्स स्वये स्वये नेवाः भाषा च्यानल, नेवाः भाषात दक्व यायेमाः बिचाः जुइमाः, व नं जुइमाः, जिगु रिक्वेस्ट। इमिसं न्ह्याबलें स्वयाच्वंगु दु झी नेवाः भाषा चाहिँ। झी काय् म्ह्याय् सय्‌का। अर्को कुरा, अर्को छु धाःसा, जि ट्राफिक पुलिसया अनुरोध छु धाःसा, अय् यक्व दुर्घटना जुयाच्वंगु दु। काठमाडौँ उपत्यकाय् महिना 22 जना मान्छे मृत्यु जू। नेपालय् दिनको छ जना, न्हिन छ जना मनुष्य जू नि। ट्राफिक नियमया पालना याये अनुरोध। ट्राफिक नियम पालना छाय्‌धाःसा थौं मोटरसाइकल ज्वं वइ, काय् वानी, छेँय् ल्याय्म्ह छं काय् हस्पिटल लंकेगु जुइ। तसकं दुःख, तसकं दुःख। श्रीमतीत जि अफिस वने वनी मनूत छेँय् मवःनि, श्रीमतीया मोटरसाइकल ट्रक मुने जुल कि। अय् जूगु कारणं ट्राफिक नियम पालना यानादिसँ दक्वसिनं। आः नगरपालिका हिसाबं धाःसा झी ललितपुर महानगरपालिका एरिया च्वंपिं मनूत छु अनुरोध धाःसा, नगर प्रहरी धाःसा झी हे प्रहरी खः। थ्व प्रहरी धाःसा लङ टाइमसम्म दाबी धाःसा च्वनी खः। दुःख सुखया साथ बीपिं व हे खः। अय् लागि जिमिसं फयागु ज्यात झी न्ह्याबलें फोन यानादिसँ, जिमि तयार जू। नगर प्रहरीया सेवा लागि, छिगु लागि सेवा यानाच्वनागु दु, छिसं सहयोग यायेगु अपेक्षा यानाच्वनागु जि। वया लागि धयाधयागु धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु छित। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंगु झी सेलेब्स टक टाइम ज्याझ्वःस तसकं न्ह्यइपुक, यइपुक खँल्हाबल्हा जुल। वय्‌कः छम्ह कलाकार नं मखु, छम्ह म्ये हालामि नं मखु, तर वय्‌कःगु न्हाचः धायेधुंकूगु छगू नां जक कायेवं वय्‌कःत यक्वसिनं म्हस्यू, आपालंसिनं म्हस्यू, सीताराम हाचेथु। छम्ह आइडल मनू। वय्‌कःप्रति यक्वसिनं सय्‌केगु दु। गु थौंकन्हय् वय्‌कः यल महानगरपालिका नगर प्रहरी प्रमुख जुयाः ज्या यानाच्वनादीगु खः। वय्‌कलं अन थीथी ज्या, गु छगू विभिन्न छगू नां कायेगु ज्याकथं यानाच्वनादीगु दु। अथे वय्‌कः चाहिँ न्हापा ट्राफिक पुलिस जुयाः नं व कथं 28 वर्ष छगू इन्चार्ज जुयाः ज्या यानाच्वनादीगु खः। व किसिमं देशय् वय्‌कलं यक्व यानादीगु दु। व कथं वय्‌कलं 129 गू धायेबलय् 129 वटा वय्‌कलं पुरस्कार नं कयादीगु दु। थ्व छगू तसकं गौरवया थाय् खः। थ्व धायेगु खःसा वय्‌कः ट्राफिक पुलिसय् जुयाः या पुलिसया ख्यलय् छगू रेकर्ड नं वय्‌कलं तयादीगु दु। थ्व किसिमं झीसं धाये कि झी मनू जुयाः छगू बांलाःगु ज्या याये। सिनावनाः कम से कम मनूतय्‌सं नां कायेगु ज्या याये माल। थौं सी ला, कन्हय् सी ला, आः सी ला, अथे जूगु सट्टा कम से कम झीगु ख्यलय्, मांभाय् ख्यलय् छगू छुं बांलाःगु ज्या याये। व याये फय्‌क, उकिया लागि झीसं बिचाः याये। लिसें थौंकन्हय् गु कोरोनाया ई खः। कोरोनाप्रति झी सचेत जुइ। फयांफतले म्वाःमदय्‌क पिहां मवने, कोरोनाया नियम झीसं पालन याये, ट्राफिक नियम नं पालन याये, अले गु थ्व यल महानगरपालिकां गु ज्याझ्वः यानाच्वंगु उकिया नियम नं झीसं पालन याये। थ्व हे धासें झी उजं वने, उजं फ्वने। सदां थें नेपाः च्यानलयात नुगलय् तयादिसँ। जिपिं सकल पुचःयात उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।